ठीक हे, हमर अरमरीकला में पूर्व विधायक मदन साहू जी के सुपुत्र नरेश साहू जी के द्वारा 17 फरवरी से 20 फरवरी तक कथा इकर गांव में होना हे। अगले साल युवराज पांडे जी आए, एके जिला के तो हमन, वो कोंटा म रथे, मैं कोंटा म रथे। अभी जगन्नाथ रथ यात्रा में बलाए रहिन, 2 साल के बाद ओला समय बनिस। युवराज पांडे जी ला आबे दादा तब बनही, नी आबे त नी बने भाई। अउ तोला आना 6 साल के, तो ये साल गे रहे, ओकर बाई जी के बर्थडे रहिस, उही दिन में आए रहे। गे रहे हों कार्यक्रम, दोनों जन बैठिन सुनिन, बर्थडे केक ला काटे, जगन्नाथ कथा बोल के फिर आए रात में, हे नी? तो चलत रथे मालिक के दया, कोनो तीर तखार में रही, तो फिर मुलाकात। अब पर साल ओकर भागवत कथा रहिस हे, तो 3 दिन बर समय अभी बनिस हे, काबर अभी 27-28 के बुकिंग सब चलत हे। वो मालिक के दया हे, तो 3 दिन अवसर हमला अरमरीकला म जाए के मौका मिल गे, हे नी? अउ अहू मन आए हे, माता मन पर साल अउ आए रहिन। खल्लारी का? हाँ, खल्लारी से। ता, अब एक ठन साल धरत धरत दू ठन धर डारे। हाँ, वो दोनों आगे महाराज कथे ले 2 साल के सेती हो गया था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, फिर केरा, फिर मिठाई, केरा ऊपर काम आथे, वो चिमटा वाला के, हमर से जमे नहीं। हाँ, मिठाई उठाई जम जाही एको ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मालिक के दया हे, जो मन सब भगवान के प्रेमी हो, भगवान के कथा म मन लगे हे, तभे ओमन आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? जो पद हे अउ जो अपन काम हे, वो काम ह तो अलग जगह हे, लेकिन ये यहाँ आथे ना, तो केवल वो अपन, हाँ, कल्याण करे बर ही आथे। हाँ, सब जानत हे, अपन अपन काम में सब व्यस्त हे। हमर काम कथा बोलना, तुंहर काम किसानी करना, लेकिन सबके काम ला अब भगवान ह देख के ये कथा का आयोजन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में सत्संग करना जरूरी हे, चाहे कतको बड़ बन जाव, लेकिन भगवान के नाम ल लेना जरूरी हे का? अउ लेबे तब उतरबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, तो चलो ताली बजा के भजन, मन आनंद हो जाए। ओकर बाद फिर, हाँ, आगे कथा प्रसंग बोलबो। तो झूम जा, मन आनंद हो जाए। सिया राम जपो यही देही अंग में। सिया राम जपो यही। हो गे का? का साग हे आज के? वही ते फतका हे दादा। बिलासपुर डहर गे रहन त ओला फतका कहे। हाँ, का सब्जी बनाए हो? त वो फतका तो मैं घबरा गे ना मन। ये दादा हमन जंगल राज के ना, फतका काला कथे हमर डहर? वो चिरई फंदाथे तेला फतका कथे। जाली खेलथे तेला। अउ बिलासपुर डहर ये झोझोल फतका कथे। हाँ, अलग-अलग क्षेत्र का अलग-अलग नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो मन आनंद हो जाए, झूम जाओ, ताली बजा। हे नी? सिया राम जपो यही देही अंग में। सिया राम जपो। हाथ ऊपर जोरदार, समर्पण के भाव हे। जब तक हाथ ऊपर नहीं करबे ना, तब प्रतिफल मिले नहीं। मैं बता दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, कोई भी जयकारा लगाथन त हाथ ला टांगथन नहीं, भारत माता की जय, जय जवान, जय किसान। अब देखबे ते डहर गए। हाँ, ये ला महूं नहीं जानत रहेंव गा, ये हाथ ला टांगे का महत्व हे ते। अब तीन प्रवक्ता आए रहन कहाँ? सिवनी, बारना सिवनी, नरेंद्र प्रजापति, कामाख्या केंद्र हे वहाँ। हाँ, तो वहाँ तीन प्रवक्ता बुलाए रहिन राधा स्वामी के। हाँ, बिलासपुर से वर्मा साहब आए रहिस। हाँ, अउ असंग साहेब कबीर पंथ के, अउ रामायण बोले बर मैं गे रहेंव, तीन प्रवक्ता, त 2-2 घंटा के समय रहा। हाँ, पहली 10 बजे से 12 बजे तक राधा स्वामी वाला बैठे, राधा स्वामी कहे तहन सबो झन तरी डहर मुड़ी गड़ियाए। ओकर बाद 12 बजे तहन मोर नंबर लगे, त एक दूसरे के सब ल सुनना हे, संत मन के ल। त मैं रामायण बोला, त मैं ही पेटी वाला ढोलक वाला रहेंव, हाथ ला टंगवाओं मैं हे गा। त गा, सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। बोल दुर्गा मैया की जय। अब हाथ ला टंगवा, दिल 2 दिन ले देखिस वो असंग साहेब। काबर? 2 बजे ये रहा तहन आ जाए बइठे। अउ एको कनी आरती पूजा कथा करत ले सुनय तहन बइठे। त दूसरा दिन में बइठिस अउ बोल दिस वो, देखो भाई, कामता प्रसाद हाथ ला टंगवाथे किहिस, मोर जी पोट पोट होगे गा। हे भगवान, अतका बड़ संत हे, अउ कोन जाई का कहिन का? हे नी, त देखव, ये हाथ ला टांगथव ना, त अभी कथा कहाँ चलत हे? हे नी, कलयुग में, ये कलयुग हे। अउ द्वापर त्रेता कथा ल बोलत हन सतयुग के। त आदमी पहिली भगत मन प्रणाम करे भगवान ला, माता पिता ल, गुरु ला, त डंडा सरन पाँव परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हव, अउ भगवान के कथा म आए हव, तो हाथ ऊपर करके भजन करबे ना, तो भगवान ला डंडा सरन प्रणाम स्वीकार होथे। अइसे कहिस तो मोर जी जुड़ाइस गा। हे भगवान, ये दे, अब मोरो बहुत पावर मिल गे कहिके। ता, हव, उही दिन ले हाथ ल टंगवाथों, महूं नइ जानत रहेंव। उही संत बताए हे असंग साहेब। ता हाथ ल अइसे टंगवाबे त सतयुग द्वापर के पुण्य प्राप्ति होही अउ भगवान ला प्रणाम स्वीकार होथे, हमला आशीर्वाद प्राप्त होथे। तब तो हाथ ल अइसे टांगे जाथे। कइसे? मतलब सरेंडर हो जा भगवान करा। हई, कोनो बंदूक धर के अइसे टांगथे। अइसे करथन नहीं, तोर प्राण बाँच जाथे। अउ कलयुग में प्राण ला बचाना हे ना, त भगवान कर सरेंडर होना पड़ी। कइसे? मुड़ी ला डोला, सुकुरदुम हो जाथो। भगवान करा समर्पण होना पड़ी, वही तो सरेंडर हे, अउ का हे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा के मन आनंद हो जाए। ता, हे नी? जगन्नाथ बोलो ना, वो सुकुरदुम हो जाथो। अई हमर बबा के नाम जगन्नाथ हे, दई कहात होही मन। हे नी, भगवान के भजन हे। ता गा, जगन्नाथ, जगन्नाथ, चकानैन, चकानैन, जगन्नाथ। जगन्नाथ। एला बजाहू का? बजाहू तब तो जमही। ता, जगन्नाथ, जगन्नाथ, चकानैन, चकानैन, जगन्नाथ, जगन्नाथ, चकानैन। चकानैन। नीलाचल वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। ता भगवाने संभालत हे। ता गा। जगन्नाथ, चकानैन, जगन्नाथ, चकानैन। नीलाचल वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। नीलाचल वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। तू न संभाले तो हमें कौन संभाले। कइसे? भगवान ऊपर समर्पण राखव, तिही हमन ला संभालने वाला प्रभु। हे नी, तोरे कृपा ए, अब ते नी संभालबे हमला, कोन संभालही? एको झन कइसे? हव, उसने डायरी धर रथे, त पइसा ल घलोक धरे करता तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जीवन ह भगवान के हवाले हो जाए, हे नी, जीवन ला समर्पण कर दो, वही संभालने वाला हे, हमला टेंशन ले के जरूरत नहीं हे दादा। तो ये तो कथा प्रसंग में आए रहे, अहिल्या उद्धार, हे नी, ता गा, हे नी, गौतम नारी श्राप वश, हे नी, उपल धरे धरे धीर, चरण कमल रज चाहती, कृपा करहु रघुबीर। भगवान कृपा कर दिस, त पथरा हा नारी बन गे, अउ नारी बनिस तेला अउ साधु मन देखिन, त वहू मन गोटारा पथरा ल टेकई। हमू मन ला अतका सुंदर नारी मिल जाए दादा। भगवान कथे, देख भइया, वो श्रापित रहिस ते नारी बन गे, हे नी, अब ये गोटारा पथरा हा नी बने। हव, त नारी भाव से मोर करा आए हो, तो अगले जनम में मैं द्वापर में कृष्ण बनहूं ना, त तुमन सब गोकुल में नारी के रूप सखी बनहू, ग्वालिन बनहू। हव, अउ उही दिन चरण कमल ल जमुना जी म पखारहू, अउ का। ले, ठीक हे। भगवान आशीर्वाद दिस, जो भाव से जाबे, उही भाव से तेहा प्रसाद ल पाबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भावना ल हमन अच्छा बना के रखन, अउ भावना अच्छा बने रही, तभे भगवान के प्राप्ति होथे। भावना अच्छा गलत हे, त कहाँ के प्राप्ति होही? ये तो उद्धार कर दिस अहिल्या, अउ विश्वामित्र राम लक्ष्मण आगे बढ़िन ना जनकपुर जाए बर, त बीच में गंगा जी के दर्शन करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गंगा जी के दर्शन करिन, तब कहे लगे महाराज, ये गंगा जगत पावनी, हे नी, कहे लगे बेटा, ये तुम्हरे कुल के देन हे राजा, हे नी, सगर नाम के राजा होइस। अउ सगर राजा होइस तेकर एक झन नारी के एक झन बेटा, अउ एक झन नारी के 60,000, एको कनी वो अलवा जलवा छट्ठी करई मर जातिस। 60,000, हम दो हमारे दो, अतकीच में देखो देखो हो जात। ता हम दो हमारे दो बस। अउ पहिली के महतारी मन नौ लइका, 10 लइका के महतारी, न डॉक्टर कहीं नहीं रहा, न रोड नहीं बने रहा, न टॉनिक वानिक नहीं। ता अउ नौ-नौ, 10-10 लइका के महतारी हे, अउ आज ले ओहा बासिल खात हे ठोस, चुंदी पाक गे ते। अउ हमर मन तुंहर घर के बहू मन एक झन ले दू झन होथे, तहन फेंके के लइक दिखथे वो। ओ, सूजी पानी देवाव गा, झुक गे गा, कहि कहि। ये बात हे, हम जगह जगह जात हन त देखत हन भाई, का बात? संयम नियम नहीं हे, खाना हे तेला नहीं खान, अउ नहीं खाना हे तेला खात हन। ता शरीर में जरूरत हे ते चीज ला नहीं खान, अउ खाए के नियम ला बनाव। कइसे? अरे तीन पहर खा ले, जादा भूखर रही हे। सुबह खा ले, 12 बजे खा, तई निशान कनऊ खा, अउ अभी खाए के समय हे, कतका जुआन खा देथे। अभी भात खाए भंडारा म ते नहीं बनत। ता कई झन तो गुपचुप बोझही। शहर मन में तुच्चे 4 बजे तहन रेम लग जाथे। चलो जी, गुपचुप खाएंगे, मोमोज कथे। ओ मुंह, ओ अलकरहा लागथे, मोमोज कथे ते अपन ममा ल खाथे ते सही लागथे मोला। मोमोज कथे, नानमुन शब्द हे गा। ता चाउमीन, वो हमर देश के थोरे हे जी, वो मन सब अंते। अब एक बात अउ बता देथों, सत्य बात, वो मोमोज में ऐसे केमिकल मिलथे, जेमे लचीला हो जाथे वो, वो प्लास्टिक हे वो। सुने, वो मोमोज ला अब आजकल जवान जवान लड़की मन पढ़त लिखत हे, ते मन खात हे, अउ शादी हो जात हे तब, अउ केस बनत हे, बच्चादानी में जाली बन जात हे। मैं सत्य बात बतात हूँ, एला गौर करव। वो बच्चादानी में जाली बन जात हे। पहिली तो माता मन कतको गिन, काबर ओकर बच्चादानी में जाली नहीं बनिस। अभी के लइका मन, जवान लइका के गर्भाशय हे बिगड़ही। कारण ये, अउ डॉक्टर कर गे त कइसे जाली पर गे कथे बाबा, कथे, अउ मोमोज खाबे। वो तो प्लास्टिक का भाई, वो पच गे, प्लास्टिक का चिपक गे। बात अतकी तो हे का? हे नी, जो संचार होना हे ते नहीं होत। गड़बड़, सब विज्ञान पढ़त हव, हे नी? हाँ, अब सब जानत हव विज्ञान के बारे में। अब मैं पढ़बे नहीं करों विज्ञान। वो तो इसने नंबर में जंतु कोशिका, पादप कोशिका, 20 नंबर बन गे। त अमीबा बना दे, 30 नंबर हो गे, दू ठन अउ पेड़ पौधा बना दे, हो गे 50। जा। अउ हमन लोग उसने गुरुजी मिले रहिस भाई, वो पुस्तक ला खोलवाए नहीं। राष्ट्रपति से पुरस्कृत रहिस। हाँ, गजानंद देवांगन गुरुजी। हाँ, अउ ओकरे नाम से अभी स्कूल चलत हे हमर छुरा के। हे नी, अउ जतका भी गुरुजी मोर कर रहिन हे, मोला पढ़ाइन ते आज भी, हाँ, मैं कन्हो कर खड़े हों, वहां पर हूँ ना, त बिल्कुल वो 100 रुपया दिही। अभी तुमन ला गुरुजी मन देथे का? हमन ला देथे। हाँ, कइसे नहीं गुरुजी? अब सब झन देखत हव बेटा YouTube में जी। अब मैं पढ़ाए हंव तोला ना, त मोला गर्व हे। हाँ, कम से कम देश दुनिया जात हे, छत्तीसगढ़ ल कोन कहाय, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उड़ीसा, हे नी, अउ नी तीर तखार के मन तो तोला जानत हे। अब मोर, हे नी, मोर नाव ले देथस, गुरुजी मन के नाव लेथस ते हमर आत्मा तृप्त हो जाथे। सब झन देत रथे रे, महूं देथंव कहिके। त पूरा परिवार, वो गुरुजी के परिवार पूरा जुड़े हे मोर संग, जे मोला पढ़ाए हे। अउ 8वीं 12वीं नहीं भाई, वो पहिली पढ़ाए हे, ते पहिली गुरु हे। अनार के हाल सिखोए हे ते। हाँ, उहां से लेकर जतका मैं पढ़े हंव, शिक्षा दीक्षा होइस ते सब गुरु। हाँ, मोर बर आदरणीय हे, अउ ओकरे कृपा हे जो हम अतका बड़ जगह में बइठे हन। अउ वो राष्ट्रपति से पुरस्कृत कहात हंव गुरुजी ते ह, रामायण के बड़े जान प्रवक्ता, कवि रिहिस हे, ओकर पुस्तक छपे हे, अउ फेर हेडमास्टर मिडिल स्कूल के। अउ मारे बर घलो कमी नहीं करे, मारे तेकर फूलत। हाँ, वो मारे अउ एक झन आयोडेक्स लगाए, अइसे थोरे मारा जाता हे का, मार तो डारे हे अउ काला। तब ये जगह में बइठे हन दादा, पहिली अब्बड़ मारे गुरुजी मन, अब तो मारेच नहीं। एको झन लइका ल एको रापट देतिस गुरुजी तो ओकर दई ददा चल देतिस। तोला नौकरी करना हे त नहीं करना हे रे? जादा करबे ट्रांसफर करवा दूं या। त गुरुजी ल दबाव करबे तो लइका ह पढ़ही, अउ ओला कते ल पढ़ाही। अइसने छो हे, तब ये पढ़ाई के स्तर गिरे हे। सब नेतागिरी में भिड़ गेन हमन। गुरु काय तेला नहीं समझे, त तोर लइका ल पढ़ाही का? ये दुनिया में सबले गरू ओकरे नाव गुरु। कइसे? हाँ, त गुरु के अपमान नहीं करना। अउ दई ददा अपमान करबे तो लइका ल पढ़ाही। नी पढ़ाय ददा। सब गुरुजी मन आवेदन लिख के दे दिन सरकार ला। वो तो एको झन मारे पीटे ल धरथन, गधा रथे ते मन ला, तो ओकर दई ददा मन नेतागिरी करथे गुरुजी। आके इहाँ सब हे करत हे, हम ट्रांसफर करवा देंगे कहिके लड़ाई करथे, त कइसे करन? सरकार कथे अब लड़ाई करथे, ते एक काम करो, 8वीं तक पास कर देव, जा। वो एको दिन नहीं आही, तहू ल पास कर दे। ये त गधा एकदम रहिथे पास, एक काम करबे, कइसे? वो पेपर दिलाय ल घलोक नहीं आही ना, तेकर पेपर ल ते बना देबे। काबर? फोकट के तनखा थोरे पाबे कहिके। जे गुरुजी मन बइठे होथे, मन ल पूछ ले, वो सत्य बात बोलत हूँ। त गा, अउ उहाँ पढ़ाबो तभो पास होही, अउ नी पढ़ाबो तभो पास होही। कइसे? उसने नहीं। ये लइका मन सबूत हे, मन पूछ ले बाबा। 8वीं तक अकेलेच वाला बूता हे। काबर? अइसे अइसे काम दे दिस गुरुजी ला, तो मध्यान्ह भोजन के वो रजिस्टर बना समय बीत गे ओकर। वो काला पढ़े हे? 8वीं तक ढकेलत हे, बने लइका पढ़त हे, 9वीं पास होथे, नहीं तो भाई के छेरछेरा, चल। अई नहीं, नहीं मोटरसाइकिल धरही, अउ दे दे कटवही, अउ गुटखा खाही, पान खाही, गांजा पीही, जादा होही, शराबी होही, तहां दई ददा ल ठेसही। अइसने चलत हे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त लइका मन ला संभालना हे, अउ अच्छा भविष्य ल बनाना हे ना। कइसे? त लइका ल दिन बुड़े के बाहर निकलन मत दो घर ला, चाहे लड़की हो, लड़का हो। कइसे? मैं बिहान ला आत हूँ, कजवा ले तोर काम नहीं चलिस। दिन बुड़े तोर का काम हे? तात उसने मोबाइल ले दे। हाँ, ले पढ़ बेटी, पढ़। वो नहीं पढ़े, वो मैसेज सेटिंग करत हे। अइसे मैं फटाफट बोलथों, मोला डर नहीं पड़े। त गा, अउ ते पढ़ा ते कहाथस, वो टूरी हे, वो जग जग जूता करत हे। कइसे? अउ दई ददा के नाक ल बिगाड़त हे पहिली, वो नी पढ़े रही, नहीं बने रही ददा। ये मोबाइल आहे, जंजाल हो गे। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई अउ बहिनी में प्रेम नहीं हे, न काकरो से काकरो कोई मर्यादा नहीं हे। त पहिली पति मन कन्हो डहर ले आ जाय, माता मन रब ले मुंह ल ढांक डारे। अब मुंह ल ढांके अउ पानी दे, ले गोड़ ल धो ले, ओतकीच में आत्मा शांति हो जाय। ये दुनिया में टेंशन हे तो। अब कन्हो डहर ले आत हस, अब घर में तोला शांति नहीं मिली, अउ कहाँ से शांति मिलही? पुरुष के शांति नारी हरे, अउ नारी के शांति पुरुष हरे, अउ घरे में तुम्हार प्रेम नहीं हे त ओ कइसे होही तेला बता। कन्हो डहर ले आत हे, त एक लोटा पानी तोला नहीं मिलिस, त कोनो मतलब हे? मुड़ी ला डला, तोरे पक्ष में बोलबे त। हे नहीं, सम्मान करव पति मन। ओकर जी जुड़ा गे, ले न बइठो, मैं चाय बनात। अउ झन बनावो, गर्मी पानी दे। अतकी किही ते में प्रेम ह बन गे, गोठियात डारे। कोई टेंशन रही ते पानी झलकी ते सनसन ले उतर गे। तरीदा, त आजकल उसन नहीं करे। वो पति कन्हो डहर ले आय, ये तो मोबाइल धरे। अउ वही तेला इससे देखी करने की। अउ पानी वानी उठे नहीं, पानी दे, वो मोबाइल में भिड़े। अब ये सुसवा बइठे हे बेचारा टीवी करा। अब ये नहीं बोलही, का करही, टीवी चालू करही हो। अउ टीवी कर देखत, न चाहा बर पूछे, न पानी बर पूछे। अउ रांधही, त रांधही त पानी तक नहीं दे, भात खाय बर। ऊंचे ल मैसेज कर देथे रसोई कमरा में, खाना खाओगे क्या जी कहिके। त ओला आहे तेला पूछत नहीं आ। अब मैसेज करे बर नाने हे, तोला पानी दे बर नाने हे, बता। वो नी खवइया घलोक पानी देबे तो खाही। हाँ। अउ खवइया जब मैसेज करबे तो नी खाय, गुस्सा में। यहू मैसेज कर देथे, नहीं खाऊंगा कहिके। हाँ, मैं खा के सो रही, हाँ, सूत जा, मार जा। टेंशन शुरू हो गे ना, एक झन ओती मुंह करके सुते हे, एक झन एती मुंह करके सुते हे। अब एक दिन, दू दिन चलही, अउ नी सके तहन दे दनादन, दोय दोय भका भक, तलाक हो गे, जा। हमर सम्माने नी करबे, तिहां काला रहा। त गा, ये दे अभी 2 साल हो गे, पेपर में पढ़े रहे हंव, नावा नेवा नीन के तलाक हो गे जी। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे। हाँ, हफ्ता दिन नी बीता नी पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, किस ले तलाक दे रहे हो? कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाई नहीं, दुखही है किसी।" एक हफ्ता नी नहाई ते बस सौनल कथे राखी हो। यहाँ एक दिन नी नहाबे तमाशा, नहाबे त सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, त घर ले निकलत त फॉग चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने छींचबे त घर ले निकलबे, अउ 8 दिन ले वो मईलोगन नी नहाई ते बस सौनल कोनो राखी। चले जा, नी नहाई तेकर सेती तलाक हो गे, त घर में सुमति ल बना के रखो भई। अउ पति अउ पत्नी परिवार में सुमति रही, ओकरे घर में भगवान के निवास रथे। त गा, जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो गणपति गणराज, कुमति में। आजकल पूजा करथन तहू म हमर डिमांड रथे। त गा, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता। नी आय। अब अगहन बिरस्पति मानही नहीं, तइसे चावल पिसान के चिन्हा बनाय रथे। इच खोली म जाबे दाई, ए धार झन जाबे दाई। कइसे? ओ धार गड़बड़ हे का, ओ खोली ह? कुकरी अंडा राखे हे। ये सब तमाशा हे। घर वाला पियत हे ते चेपटी सीसी रखा हे। त उहाँ मत जा। सब ह तो ओकरे चे कहा, घर भर ह। साधन करत हे त बने साधन कर। हे नहीं, एके जगह जही वहा। दुनिया तो ओकरे हे दादा। सब ला वो देने वाला हे। तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। ये जतका पहिरे हे वस्त्र, खान पान का वैभव, सब तुमसे आता। ये देथे ते सब ओकरे चे रे भाई। अब कते कन नी जाही तेला बता, ये दुनिया सब ओकरे चे। एक जगह देवी देवता इदिच कर रही कही झन कबे, वो हर जगह विद्यमान है, हर जगह मौजूद है, पर वो नजर आता नहीं। योग साधन के बिना उनको कोई पाता नहीं। हर जगह मौजूद है भगवान, लेकिन योग साधन के बिना ओला पाए नहीं सकत। ओकर बर समर्पण करना पड़ही, तब साधन करना पड़ही, तब भगवान के प्राप्ति होही। अउ इही तो साधन हे भगवान। कलयुग में तपस्या तो नहीं कर सकत, उपास तो नहीं रह सकत। एक दिन उपास रहे तमाशा हे। त मोला धक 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 लागथे दीदी। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिस गा माता मन के, का वह बेटा उपास। ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहा, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते, बेटी उपास रहते हैं। तब उदान नी ले दार देवो, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे। कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा मरई चले हे जी। भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुंहर। तीजा उपास। मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के नानथे। त गा, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे दादा। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे, "धर लइका ला, हमन करू भात खाय ल जात।" आधा रात ले घरो घर करू भात खाही, आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे निसन। अउ बहिनी बहिनी सकला रथे, तब बड़े बहिनी छोटे बहिनी कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा ल बनाथे, दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, पी देबे, फेर काकरो जांगर नी चले।" लटे पटे 1 बजे मुखारी चबावा। तिजहारी मन 4 नी बजे कतरा चूर, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बार, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया, त ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लब लब करत दो, कहाँ कहाँ उपास हस।" कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय त खतरा रहय, उपास तो हवे। अउ तोरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेत। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास, कतरा खाय त खतरा रहय। अब तो लाइन ह आगे बहुत पन हो। हाँ, पहिली चिमनी रहय त बड़ घटना हो। है नी, तिजहारी मन के, उही म रांधे रोटी पीठा ल। अब लालच ह जमे नी, ते फक ले फूंक दे चिमनी ला। अरे कइसे अंधियार हो गे रे? कीरा झपा गे दई कथे, कीरा नी झपा, ये ठेठरी झपा। कइसे करबे? ता, कोनो कोनो करे हे ते मन सुकुरदुम हो जात। अई ये त हमर जमाना के बात हे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन उपास रहे बर व्यवस्था करवाथन हम। केरा नानबे गा, काली हम उपास रहबो। या चाय ल, है नी, दूध ल चाय मत बनाहू, हम पीबो, त शरीर ल बोजत हस, काला उपास। हमर छत्तीसगढ़ी में कहावत, "का लागथस रे? उपास धास हे तेकर संग।" त उपास ह समझ आथे, ये धास काय? वो तो धांसे हे सरी से हो के रहा। हम तो जीवन भर रह जाबो उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपास। अभी सबो झन भोजन पा के आए हैं। त भगवान के समीप में हे न, उप मतलब समीप। हाँ, वास मतलब हृदय में भगवान के वास हे, कथा सुनत हन। ई तो उपास, अउ सब ला उपास के पुण्य मिली। त भले झोझो खाए ते खाए। हाँ, वो तो अन्न बिना ये तो होय नहीं। त भोजन पाबे त शरीर पुष्ट रही, भजन करबे तब आत्मा पुष्ट रही। ये दोनों सात्विक होना चाहिए। भोजन पात हस त सात्विक भोजन पाव, हे नहीं? हाँ। अब भजन करत हस तहू सात्विक हो, तब आत्मा पुष्ट होही, भजन करबे तब शरीर पुष्ट होही। अउ शरीरे बने नहीं हे, बइठे नहीं सकबे तब भजन हो सकथे? नहीं हो। चल नहीं आदमी तन सुने ला। मैं नहीं सकों बहिनी, मोर तो वहाँ आई नहीं, जांघ ह पिराथे या नस आड़ देथे बहिनी, नहीं सकों। शरीर खराब हो गे त बनही का आदत? कइसे? वो तो ले दे ढिलर गुल्ली के रेंगत हों मैं, कते करो कर बइठे सा। शरीर बिगड़ गे त भजन हो सकथे? नहीं हो सके। पूजा मन लगही? नहीं लगे। त शरीर बने रहा त भोजन अच्छा हो, अउ भोजन बने रही त शरीर बने रही, अउ भजन करबे तब आत्मा बने रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये दोनों सात्विक होना चाहिए। हाँ, अउ नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर गंगा के अवतरण के कथा बताए लगे विश्वामित्र महाराज। तुंहर मन के पुरखा रिहिस रघुवंशी मन के राजा सगर, अउ दो रानी, एक के नाम केसनी, एक के नाम, हे नी? हाँ, सुमति। अउ सुमति के 60,000 बेटा, अउ केसनी के एके झन बेटा। हाँ, त सुमति, भले ओकर नाम उसने हे सुमति, लेकिन कई रही नहीं सो। सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। त गर्भवती रहिस बड़े रानी, तेला दूध में जहर डार के पिया दिस। जा, ये लइका घलोक मर जाय, यहू मर जाय, तहन मोरे लइका मन राजा बनही कही। त पर बर गड्ढा खनबे ते थोरे उही गड्ढा म तिही जाबे। जहर ल पिए बर पी दिस, लेकिन भगवान के कृपा हे, बांच गे ओहा गा। हव, गांव के मन कहय, मोला त असमंजस लागत हे बहिनी, ये रानी बांचे, लइका बांचे, लेकिन भगवान बचा दिस गा। वो लइका घलोक बने आगे, अउ महतारी घलोक बांच गे। राजा ओकर नाव असमंजसे राख दिस। जा, हव, असमंजसे रही तोर नाम। ये कइसे? 60,000 लइका मन मोर राजा बनही कहे रहिस ते माँ, हे नी? जहर ल पिया के जेठानी के कोख ल जलाय हस, त तोर 60,000 बेटा थोरे बांचही। अउ जवान होय लइका मन तस में जग करिस हो। त घोड़ा ल चोरा के ले गे अष्ट बसु मन। अउ कपिल मुनि, हाँ, तपस्या में लीन हे, तेकर पाछू में बांध दिन, भाग गे गा। 60,000 लइका मन खोजत गिन के देख डारे। कपिल मुनि ल कहे लगे, "ए ह चोट्टा ए, हमर घोड़ा ल चोरा के लाने हे, अउ पकड़ा गे त आँखी मूंद के तपस्या करत हे," कहिके डोला दिन ददा ओला। अउ डोलाई तपस्या बिगड़िस नी, आँख ल खोलिस गा, आँख ल खोलिस ते चंचल ले लेसा गे ओमन। सब्बो झन, 60,000 लइका मन लेसा गे, राजा सगर आ गे, अंशुमान, मोर बेटा ए महाराज, अउ गलती हो गे, लेसा गे, कइसे करंव? एकर उद्धार कइसे हो? त एक काम करो, सुरसरी के आराधना करो। अब जब तक गंगा नइ आही, तब तक, हे नी, एमन तरय नहीं, पितृ तर्पण नइ होय। त अंशुमान तपस्या करिस, हे नी, अंशुमान के बेटा दिलीप, अउ दिलीप के बेटा भागीरथी, अउ भागीरथी भाग में जागिस गंगा ह, अउ जागिस त कथे, "बेटा, मैं प्रसन्न हों रे, अउ तब चल न दाई, मोर पुरखा मन ला तारना हे, 60,000 पुरखा जल के राख हो गे कपिल मुनि के श्राप से, त ओला तार देते।" कथे, "बेटा, मैं सुरसरी इहाँ ले गिरहूँ ना, त धरती मोर बेग ला संभाले नइ सके, वहाँ पताल लोक चल दे, भोंगरा हो जाही धरती। त तोर पुरखा कइसे तरही? त कइसे करंव?" कथे, "एक काम कर, तें डेम बना, हे नी, बांधा बना, मोर रोकइया खोज।" त कोन रोकही दई तोर बेग ला? कथे, "तीन ठन बड़े देवता हे, ब्रह्मा, विष्णु, महेश, जा उंकरे मन कर जा।" त ब्रह्मा कर चले लगे भागीरथी, ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में हे कहीं। बरबसपुर में दई के पेट में आथे का? दुनो एको झन ददा के पेट में आय। ओकर बबा नइ बांचे, मरी जाही। हाँ, 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का वो? हे नी, 7 महीना में सदोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। ऐ कइसे एक के दिखथे या? कथे, "जांवर जी आय बहिनी।" त जांवर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लोग लइका बनई हे, ओकर कर पहुंची, त्राहि माम प्रभु। आव, आव भागीरथी, आव। कइसे? गंगा जी प्रसन्न हो गे महाराज, अउ ओकर बेग ल ते रोक देते, वो तो गिरहूं त वहां धरती भोंगरा हो जाही कथे। त तिही रोक देते, कृपा कर देते। ब्रह्मा कथे, मैं नी सकों, देखत हस ना, मोला कमल फूल में बइठे हंव तेला। पानी पूरा ल मैं रोके सकहूं? एके लहरा मारही ते कमल फूल ह कहां उड़ही पता नी चले। अउ कमल फूल में मैं उड़हूं त मोरो पता नी लगे। मैं नी सकंव दादा पानी पूरा ला। अई नी? त कोन सकही कथे, ते विष्णु जी कर जा। तो विष्णु जी कर पहुंचे लग गे वो। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है। ये बात है हजार मुड़ी के सांप शेष नारायण। इति देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस बड़े जान सांप। अउ हजार मुड़ी सांप में भगवान सुते हे, अई नी, लक्ष्मी चरण दबात हे, ओतकी जुवार भागीरथी पहुंचे लग गे दादा। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे पहुंचिस हे भागीरथी प्रणाम करे लगे, प्रणाम देव। आव, आव भागीरथी, आव। कइसे आव? अब मैं तपस्या करत रहेंव, गंगा प्रसन्न हो गे महाराज। तो कृपा कर देते, ओकर बेग ला रोक देते। का कहे? कथे ओकर बेग ला रोकते, गिरही तेला। मैं नी सकंव दादा, ये क्षीर सागर में छेना बरोबर, ये सांप में मैं सुते हंव। ता देखत हस नी मोला, महूं नी सकंव। भागीरथी रो डारिस गा, ब्रह्मा नी सकों कथे, ते नी सकों कथस त कोन सकही तेला बता। कथे एके झन हे कैलाश पर्वत में आंख मुंदा, उही ल खंधो, अउ वो नी सकूं कही ना, त दुनिया में कोई माई के लाल नहीं हे गंगा रोकइया। अइसे कि भागीरथी बड़ा दुखी हो गे, हे भगवान, हम तीन तीन पीढ़ी ल तपस्या करेन, अब ये गंगा नी रोकन कथे बड़े बड़े देवता मन, अब एक झन अउ बांचे हे, कइसे करूं कहिके कैलाश पर्वत चले लगे भोलेनाथ कर दरबार। तग बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने। आओ, ये जमावथे वो, ये जमावथे। ता, वो कस के खाए हो, धमका। अब हमन बम बम भोले कहाथन ता। उसने करबे, गोबर चोटी नहीं तो। ता, ये दिल देख। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो शिव जी ध्यानस्थ हे, तागा ध्यान में लीन हे भगवान के, माला जाप करत, अइसने माला हमर गुरु जी दे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम जाप करत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये ओतकी जुवार भागीरथी पहुंचिस, हाँ, एला डायरेक्ट नहीं कहा दादा, ओमन नहीं किहिन तइसने यहू नहीं कहि दिस। त त कइसे करों? त त्रिशूल गड़े रहय ना, तेमे पथरा ल मढ़ा डारिस भागीरथी। अउ चघ गे, अउ त्रिशूल के नोक में अपन गला ल मढ़ा दिस, ढेंठू ल। ओकर बाद शिव जी ल किहिस, "हर हर महादेव।" कथे, "अरे कोन आ गे?" पट ले आँखी ल उघार के देखथे तो त्रिशूल के टीप में चघ गे। भागीरथी अपन घेंच ल मढ़ा दे। "अरे ते कइसे करथस रे?" अइसे कथे, "ते हव का? मोर काम ल बनाहूं कहि का, तन उतरहूं, नीचे मडरहूं, मरहूं, मोर का काम के तपस्या करे हव ते?" "त काबर मरबे गा, बता तो।" "दू तीन झन ल बता डारेंव ददा, ओमन नहीं कथे। ते हव कबे तब बताओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, शिव जी बोले लग गे, "हाँ, ले रे भाई, तोर का दुख हे, का समस्या हे, तेकर निवारण कर। ले अब उतर।" अइसे किहिस तब कहे लग गे, गंगा प्रसन्न हो गे, "प्रभु, ते जानत हस अंतर्यामी अस, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला अस। अउ गंगा प्रसन्न हो गे हे, त ओकर बेग ल रोक देते, कृपा कर देते। ब्रह्मा जी कर गेंव त नहीं किहिस, विष्णु जी नी सकंव किहिस, त तोर पता बता।" कइसे? अब तिही हव केहे हा। अब अतिक बर ते वहाँ मर्डर होय बर लगे हस रे। वाह, का ठिकाना हे बाबा, पहिली बताते होते। तहूँ नहीं कहि देते, गड़बड़ हो जाते। अब ते हव केहे प्रभु, त ते रोकबे, त ते हव, ले जा गंगा ल कहि देबे, जा। वो गिरही, अब मैं रोकहूँ ओकर बेग ल, तब तोर पुरखा तरही। कथे हव, भागीरथ एक मन के आगर गंगा कर पहुंच गे गा, अउ गंगा जी कर जा कहे लग गे, "ले वो गिर।" अउ ततका जल्दी हाफ डेम बना डारे रे, कथे हव, त कोन रोके मोर बेग ला? वाह, ब्रह्मा जी नी सकों किहिस हे। थोरे सकही मोर पानी पूरा ला कहा। विष्णु जी कर गेंव त वहू नी सकंव किहिस। त कोन रोकही? शंकर जी हे रोकहूं केहे। गंगा हंसे लग गे गा। ते भोरहा मत रबे, वो भांग धतूरा खवइया हे। अच्छा गिरे ल धरहूं ततकी जुवार आंखी मूंद के बइठ गे। अब गरीब भैया मैं नी जानेंव कहि दिही, तोर तपस्या बेकार हो जाही बेटा। जा बने पूछ ले भागीरथी, फेर मन भरम गे। हे भगवान, बने पूछ ले जा। फेर पहुंचिस उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे उहां पहुंचिस हे, तब तो शिव जी कथे, "कइसे आस रे?" वो तो वहां भांग धतूरा खवइया हे कथे तोला गा, अइ नी? भांग धतूरा खवइया हे कथे, अउ ओकर बेग ला, मोर बेग ला नी रोके सकही। नी रोके सकही, कइसे करबो कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला तोर कर फेर भेजे। शिव जी दिमाग गरम हो गे, अरे वो गंगा ल अतका अहंकार हो गे अपन पानी पूरा के, जा पूरा ताकत भर गिरही। हाँ, अब मैं रोकहूं किहिस गा। भागीरथी कथे, ले वो गिर, वो रोकहूं कहाथे किहिस। भागीरथी आगे शिव जी करा, कथे मोर तीर में मत रह, वो पानी पूरा हे। एके लहरा परही तो तरी डहर खुसर जाबे। वहां डिपरा म रबे जा। फैलास के बाद भागीरथी डिपरा म चल दिस, अउ जब श्वेत गंगा गिरिस ना, तब तो शिव जी अपन जटा ल बगरइस ददा। त जइसे जटा ल बगरइस हे, त शिव जी जटा काला, वो आथे ते ह श्वेत गंगा, बिजली चमके लग गे, बादर गरजत, त गा, चिड़ी, हाँ, भागीरथी के आंखी कान चौंधिया गे, आई, आई, ये कइसे होथे कहे? त पानी पूरा गिरत हे ऊपर ले, देखो का नहीं? त नान नान बूंद गिरथे, तिहां बादर गरजत। अब गंगा आथे त एको कनी वो, त सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। सब ला गाना हे, ओल्ड गाना हे, पुराना गाना। ये टीवी में नहीं दे, वहाँ ओकरा जमाना गाना हे वो। हाथ ऊपर जोरदार। त सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। बादर गरजे लग गे, पानी बरसत हे ददा, जइसे गंगा अइसे। भागीरथी के आंखी चौंधिया गे, अउ जइसे, हाँ, जटा म गिरिस गंगा ना, तो जम ले बांध दिस, संकोचा गिस। शिव जी बूंद भर पानी तो कैलाश में गिर जाती, नी गिरे हे दादा, अइसे जटा लेवा, नहीं कनी चुंदी फीजे नहीं। कइसे? अब बइठ के शिव जी भागीरथी आंखी ल उघार के देखथे, ते कहाँ पानी अउ का? वो तो भुइयां नी फीजे। शिव जी देखी तो ओकर जटा नी फीजे। ये बाबा, भई गे नी सकी तइसे लागथे। भई गे, वो भोंगरा हो गे दादा, कहीं कैलाश ल घूमत हे वो, कते कर ले बोहाय। तो गिरे रहती तब फीजे रहती। कैलाश एक बूंद गंगा गिरे नहीं पानी में। ता ओला जटा म सकेल दी, अकबका गे गंगा। आई, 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 कते डहर जांव दाई कही। 6 महीना ल भुलाइस जटा म। हाँ, भागीरथी 6 महीना अउ देखत हे, कैलाश ल खोजत हे। कते कर गिर गे, भोंगरा हो गे, ये अंते झोंकत रहिस, अंते गिर गे, तइसे लागथे कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठ गे ध्यानस्थ दादा। भागीरथी आइस अउ शिव जी डंडा सरन गिर गे, प्रभु, ते रोकहूं केहे रहे, अउ गंगा कोन जनी कते डहर बोहा गे, मोर पुरखा नी तरे, तइसे लागथे प्रभु। शिव जी कहे लगे, कइसे गोठियाथस ते रे? अब मैं रोकहूं केहेंव त रोके हंव का? देखे जटा ल फीजे नी रहय, पानी एको कनी पचपचातिस नी, नी पचपचाइस दादा, जटा नी फीजो सके गंगा। शिव जी कतका जटिल, आजकल कई झन जटा वाला हे, कई झन शंकर जी विराजमान होहे कथे, चल तो एक गिलास पानी रोक के बता ते। ओकर पानी में से रुको दे, ओकर मुड़ी में पानी ला, अउ पानी रुक गे तब हम मानबो शंकर जी के। ता ये नी कोर, 2 दिन मत कोर ना, लट डाल लेथे। ता तो माता मन दिन भर लट्ठी फोरत रथे। ता, अउ लई नी, कई झन मन नी कोरे असादी ठीक हे मन। कोनो कोनो शंकर जी विराजमान हो गे, बात अलग। इहाँ रोज कोरत हे, तिहाँ लट हमर धर लेथे। एक दिन नी कोरबे ते। ता, अब वो तो तीन घांव कोरथे हो। वो चिमटा वाला, हाँ, वो गाना गाथे, ओकर फेवरेट गाना हे, वो मुड़ कोरे के गाना। ता गा, हे नी, तेरे नाम, अइसे कहे, अइसे कोरथे, हमन नी समझत रहे। ये बेंजो वाला कथे, तेरे नाम के फिल्म बने रहिस गा, अउ सलमान खान उसने कोरे तेला गाथे, हमें का जाना, वो दिन ये बताई त सुने हंव। रहा एकर पोल पट्टी खोलहूं कहि। वो गाना कहि के उसने गाथे अउ कोरथे, तेरे नाम कहि के उसने बनाथे। त, हे नी, सलमान खान मन मोट डांट रही, त फब गे अब ये। एकर तो सब पीठ, पेट, मुड़ सब बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अब्बड़ खाथे गा, घी ले आओ कहि। दूध दही त एकरे बांटा हे। सेर, केव सेरा सब रखवाथन। एको कनी त, लेकिन बिल्कुल सपाट हे। कइसे कर, हम जो हैं, वो उसनेच रहेंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे साधु मन के बात तो हे, कतको दे दे, ता अउ अघोरी मंतर जानथे, ते कतको दे दे, झड़ दे। वो नानमुन चिमटा बजाथे, भोरहा मत रह, मुड़ी मुड़ी के माला पहिरे, नी देखत हस? अउ कतका जुवान सूतथे, तेला हम नी जानन। हमन सूत जबो त काकर मुरसरिया में बइठे रथे। ता ओकरे सेती दूसरा खोली में डार दे हम। उधार जा काकरो मुड़ी में बइठे रहे। ता अइसे साधु मन के बाते अलग रथे रे भइया, वो कतका जुवान सूतही, सब दुनिया सूतथे त वो जागथे, अउ सब जागथे त सूतथे। ता एला देखत रहू, ये मंच में सूत देथे। साधु कामे उसने, दुनिया सूतही त अपन जागथे, अउ सब, हाँ, दुनिया सूतही त अपन जागथे, ये सूतही त दुनिया जागथे। अइसे एकर काम साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगा दे भगवान के चरण में अपन, हे नी, जीवन ल सौंप दिस। आथे भजन कीर्तन, अति सौभाग्य हे रे भाई। ता, हाँ, नहीं देखो, बड़े नानमुन घर के लइका नहीं होय। हाँ, 80-90 एकड़ जमीन हे ओकर। हमर गांव गौंटिया हे, ट्रैक्टर मैक्टर, बड़े भाई गुरुजी, ता, हाँ, पिताजी रहिस ते तीन गांव के सरपंच हे, हे नी? अभी ओकर, हाँ, बड़े भाई सियानी करत हे, एक झन अउ बड़े भाई हा हेडमास्टर हे, ता, हे नी? दू झन भाई हे, ते मन खेती ल संभालथे, इही घूमत रथे। अउ जही अब ऑर्डर करी, इसको ऐसे करो, कथे, अउ मानथे भाई, ता, कपड़ा धो देना। अउ नी धोबे त फेर आगी ढील दिही। का ठिकाना हे? ता 15-20 एकड़ जमीन हे तेकरे नाम में। त सेवा नी करही त कइसे पाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु जीवन हे, राजा जीवन हे दादा, भगवान के नाम गाना हे, दार भात खाना हे, अउ का हे? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये बात तो सुंदर, मालिक के दया, जो जीवन हे उही में बीतत हे भजन कीर्तन। ये सबले बड़े सौभाग्य हे। नहीं तो ओतका बड़ घर के लइका हे का वो, हमला का जरूरत हे जी भटके कति तक का, लेकिन मन ह इहाँ लगे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही भागीरथी गंगा कहे लगे, प्रभु कृपा कर देते, वो जटा ल खोल देते त मोर तिरपा, हे नी, तर्पण करतेंव पुरखा के। त शिव जी एक कनी खोलिस ना, तब वो मुड़ी निकाल के उधा ले पुरखा गंगा। शिव जी जटा के ऊपर में एक झन मईलोगन बइठे रहे। अउ पुरखत रथे। कइसे? उही पुरखत हे तेमे, कौहा ढील दिही ते एको झन नइ बाँचा। त वो एक कनी पुरखत हे तेमे तो देखो देखो हो जाथे। हाँ, ये बात हे दादा। तब पितृ तर्पण करिस भागीरथी। अपन 60,000 पुरखा के, उही दिन ले ओला भागीरथी गंगा कथे। प्रेम से बोल भागीरथी गंगा की जय। उही गंगा ल बतात हे तोर पुरखा के देन। अयोध्या के राजा सगर, सगर के बेटा अंशुमान, हे नी? असमंजस, अंशुमान, दिलीप, ओकरे बेटा भागीरथी, जेकर पुण्य प्रताप से गंगा इहाँ आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते शिव जी जटा म धारण करे हे दुनिया कल्याण करे बर। ए कौहा ढिला जाही, गड़बड़ हो जाही। तेकर ले एक कनी ढीलना हे, अइसे कहि कृपा करे शंकर जी। त दूसरा कल्याण करबे त तोरे घाटा हो। शंकर जी भले गंगा ल अपन मुड़ी म राख दिस, लेकिन पति पत्नी म तकरार होगे ददा। पार्वती गुसिया गे, शादी हो गे त ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अउ तोर अघवाग बुकिंग रहिस ते हमला कार शादी करे कहात हे। त नारी देख के नारी सही गा, नी सहे, हे नी? अउ 10-10 साल होगे आँखी मूंद के बइठ गे, अब ये कोन हे तेला बता। शिव जी कथे, अरे तोला शंका होत हे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे, कोन हे वो तेला बता। अइसे कहि त तिही पूछ लेन भई, तोला शंका हे ते, एकर करेजा म तो आगी बरत रहा। गुसिया गे पार्वती, हे नी? कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत रहिते। कोन हे ते हबो? अइसे किहिस नी, त जटा म बइठे ते कोन हे दादा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जो जटा म बइठे ते जगत पावनी गंगा। पार्वती ल कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहा। गुसिया गे पार्वती, ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे। हमर मन के पीराथे। दिन भर में फूट के टब्बर हे, दाई माई के घाव झगरा होथे, घाव फोर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दे, ता कहे लग गे, हाँ, ये गंगा, वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ तो दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। हाँ, दोनों झन में झगरा ठसिस नी, शंकर जी के जम्मो गांजा के नशा उतर गे ददा। दू झन मईलोगन झगरा होथे नी, ता ते कान ल बोज अउ भाग। ता अभी मन कहीं नहीं जानन के सही बैठे। माता मन अउ दू झन ल झगरा होन दे, ते हरे किहिस नी, त कान ल बोज अउ भाग। अउ पहिली बंदना कर, तोर मुर्दा रेंगे कही। उसने किही तहां समझ जाए कर बंदना होगे कही। ता हरे नी, अभी हम नहीं दई, हमन कहीं नहीं जानन के सही करत, अउ दू झन ल होन दे तो। अब ये माइक वाइक सब फेल हो जाही, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तो इनकर मन सन लागे मत, ते मोर चंडी ल गरम झन करके। त समझ जाओ, रणचंडी बन गे। अब जे नारी विरोध करी, ते बांचबेच नहीं करिस। कइसे? हाँ, ओमन ल खुशी राख ददा, बने बने, बने बने चुरे हे बबा, कतवा जोरदार रांधे तई, अइसने कहि देथन हम। ता वो नून कम हे, तेला तो खाही तहन जान डार। अई महाराज ह सिट्ठा रही, तभो नहीं बताई तई। ता कइसे रांधे हो, मैं सिट्ठा हे कहि दे। बिहान दिन अइसे जहरा नून डार दिही। त ते मुंह में लेगे नहीं सकत हे। तुमन ल बता, बने बने घर में खाने हे त हव, जोरदार हे कहि। तहन वो बिहान दिन अउ बने रांधही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ल प्रसन्नता से ही जीते जा सकथे प्रेम। हाँ, ते ओकर रंधना गढ़ा ल मत सुहान, हुसियार जा, जा, ओकरे घर खाबे। हमर रांधत ते तो हमल नहीं सुहाय, तोर बर जहर हे कथे। उसने किही त समझ जाओ, टोकथे हो। ओला टोक मत ददा। हाँ, अपन खाही तहां तो जानही आई। अइसने झलोक बने कहि दिही तई, तब बिहान दिन बने। वो सवाद से रांधही, कइसे? उसने बुताए। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। माता मन अन्नपूर्णा हे भाई, ओमन ल प्रसन्न राखना। अउ माता के पोरसे अउ मेघा के बरसे कथे, ओकर पोरसा म हमन ल शांति नहीं मिली त कहाँ? अउ हमेशा नारी नहीं हे, वो बात ल समझाओ। दिन भर वो तो पत्नीच नहीं हे। हाँ, अंगना द्वार बहारत हे, पानी भरत हे, त ग्वालिन के रूप हे। भोजन बनात हे, त अन्नपूर्णा माता के रूप। तोला पोरसत हे, त महतारी के रूप। हे नी? मेघा के बरसे, माता के पोरसे। एमे जे शांत नहीं होइस नी, त वो दरिद्र हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अलग-अलग रूप बदलत रथे। जब बिस्तर में बइठ के तोर चरण सेवा करे बर लग गे ना, ओतकी जुवान तोर धर्म पत्नी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर रूप ह बदलत रथे। त तो दुकालू राम गाना बना हे, का तोला माना दाई का, त नहीं जानस का मानबे तेला। अरे ओकर रूप बदलत रथे भाई, का कहा तोला, हे नी? हाँ, पोरसत हे ततका जुवान माता के रूप हे। कइसे? हाँ, अंगना द्वार बहारत हे ग्वालिन के रूप, भोजन पकात हे त अन्नपूर्णा माता के रूप। ता संबोधन भी करत हो माता मन ल, बने संबोधन करे करो। ता कई घर तो, अरे, ये हो गया, कइसे हो गया? या हे नी, कोन जनी कतका जुवान का रूप में हे, उही तो हमन ला, हे नी? हाँ, दुख ल भोगत हन हमन ओकरे से। ये बानी ल अच्छा बना के रखव, हे नी? पहिली देवता मन ल देखे हो नी, देवी कहाय, देवी। राम जी का कहाय? प्रिया। हाँ, अउ सीता जी का कहाय? करुणा निधान। उसने कथो का, तुमन ल कथे का प्रिया? सुनत हव प्रिया कथे, नहीं कहा। वो तो प्रियाच नहीं हे त काला कहे। नावा नेवा नहीं ते में टिंगे टिंगे ददा। नावा नेवा नहीं ते में कइसे गोठियाथे? ये जी, अइसे कहे। वो कहीं बूता करत रही तो तुरंत दौड़त आ जाही, काबर वो तो जी पर गे, कइसे कर देते? ये जी तहन काय जी, पहले नंबर के गोठ। उहाँ लोग लइका आगे तहन, ये गुड्डू पापा कहे, काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। तीसरा हा, ये वो काय, अउ चौथा खतरा हे। ये डोकरा कहे, का डोकरी? तोर गोठ नहीं, तोर मुंह नहीं देखाऊं कहा। अब इतनी गाना गात हे, सातो जनम तोरे के जनम में कीरा परत हे। सात जनम ह काला बन। ता, अब एक ठन अउ निकले हे पांचवा नंबर के। ये फलानी, ये फलाना कथे। छोकरा फलानी कहाथे, तू फलाना कहाथे। दिखाथे चुक ले, हाँसाथे मुच ले, गाना नहीं निकले हे वो। अब समझ जाओ ना, सब घर तो चलत हे, अउ का तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब फलानी न फलाना निकले हे अभी, फेर कोन जानी 27 में अउ का निकलही दादा। पहिली स्वामी कहाय, भगवान कहाय, प्राणनाथ कहाय, अब सब बदलत जात, डिग्री कम होत जात, पति अउ पत्नी में प्रेम कम होत जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सही बात कहाथे का तोला वो? ये दाल देख, हाँ, अइसे करे हे तेला कहा। अइसे वो दाल देखा तो। अब उसने तो ये कहा थी, इसने कही। वो हुंकारू देथे बिचारी। ता, ये डाल देख, मैं पहिली बताएंव का, उसने अंते तंते करबे ते मोर नजर चल देथे। ये कोचक देथे, देख तो रे, उधार गड़बड़ होथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ता ये बात हे, तो गंगा अवतरण के कथा बताइस विश्वामित्र ला। विश्वामित्र राम सरकार दोनों गंगा के अर्चना करिन, प्रणाम करिन। हाँ, गंगा माता ला, हाँ, चरणामृत चले लग गे। कहाँ? जनकपुर जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जनकपुर में पहुंचिन त वाटिका ल देखिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता वाटिका ला, हाँ, अउ वाटिका ल देखिन त लदालद फूल फल सब फरे हे गा। लदालद, जे मौसम में फल नइ फरे ते फल ल उहाँ देखते ते। झरे च नहीं, पतझड़ नहीं होय। अइसे वाटिका हे, जनक के वाटिका। अउ कब ले? हे नी, जब ले अयोध्यापुरी के एक झन दासी हे, तब ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो वाटिका के हरियाली कोन दे हे? अयोध्यापुरी वाला। पहिली वाटिका अउ रिहिस गा, पुष्प वाटिका जनक जी के, लेकिन उहाँ एक साधु आके बइठे रिहिस। साधु मन के का कोनो ल बता थोरे रही, जेकर मन रम गे उंकर बइठ गे। साधु बइठे अउ जनक जी वाटिका म घूमे ल आइस ना, त ओकर ऊपर नजर नइ पड़िस गा, नइ देख सकिस साधु ला। वो हरियाली देख के प्रसन्न हे, फूल पत्र ल देख के, हे नी? जनक जी उधार ले नहातिस, लेकिन साधु नइ देख पाइस। हाँ, गुस्सा गे वो साधु, "अरे जनक, हे नी, ते मोर अपमान करत हस, इहाँ के राजा अउ तोर घर में साधु पहुंचे तोर वाटिका में, अब मोला नइ देख के पेड़ पौधा ल महत्व देत हस ते, जा मेरा श्राप हे, हे नी, कि जल के राख हो जाही," कहि दिस गा। हाँ, कहाँ के बात हे दादा, चंचन चंचन दावा ले साय साय ले साग, वो साधु बानी काट के, साधु उठिस अउ रेंगते रेंग त चरण ल पकड़ लिस जनक के, "गुरुजी, आप बइठे रहे पेड़ के ओट में, त मैं आप ल नइ देखे पाएंव, मोरे, हाँ, से गलती हो गे, कृपा कर देतेव, एकर हरियाली नाम देतेव। भगवान के फूल पत्र चढ़ाथंव, भगवाने बर, हे नी, फल ल लेके भोग लगाथंव, हे नी, अउ तुंहरे कृपा हे, तुंहरे पूजा पाठ बर ये वाटिका बने, कृपा कर देते।" अइसे कहिस, देख जनक, अउ जबान से बोली अउ बंदूक से गोली वापस नइ आय, हे नी? ता वो निकल गे, वो जल के राख हो गे, लेकिन ते मोर शरण में आ गे ना, त एक काम कर, कोई सती नारी हा, हे नी, ये वाटिका कुआं ले कच्चा घड़ा अउ कुंवारी धागा, कुंवारी धागा ल बांधही अउ कच्चा घड़ा, पके वाला घड़ा नहीं, अब का बना रहिथे कुम्हार मन हंडी, अउ पका नइ रहय वो। उसने हंडी में, कच्चा हंडी में कुंवारी सूत ल बांध के कोई सती नारी हा ये कुआं ले पानी निकाल के ये वाटिका में अगर झलक दिही ना, त तुरंत हरा भरा हो जाही। अइसे कहिस गा। कथे, "अहो भाग्य महाराज, कृपा करे, बता दे।" त मैं श्रापित हो गेंव, ये वाटिका श्रापित हो गे, त महूं श्रापित। अब मोरे पत्नी थोरे झलकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वहू सती नारी हे, लेकिन मोरे सेती ये वाटिका जले हे, हे नी? त मोला दूसरा जगह लानना पड़ही उसने माता ला। त कहाँ? त अयोध्यापुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पत्र लिखिस गा। हाँ, अब पत्र लिखिस, लिखना समाचार मालूम हो कि आदरणीय, हाँ, श्रीमान राजा दशरथ महोदय जी के आपके धर्मपत्नी माता कौशल्या, हे नी, उही ला जनकपुर में भेज देतेव, ओकरे हाथ से मोला वाटिका में जल सिंचाव करना हे, तब मोर वाटिका हरा भरा होही, हे नी, कृपा कर देतेव कहि पत्र लिखिस। अब पत्र लिखिस तब दशरथ महाराज देखिस, कथे, "अरे, सब जगह त नहीं जाथों, आज रानी के बुलावा हो, त कौशल्या ल, बड़े सती नारी होही कोनो, जेकर गर्भ से भगवान अवतार ले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो त अगले जनम के मनु अउ शतरूपा हे। त कौशल्या ल कहिस, "ले चल देते वो जनकपुर, उंकर दुख के हरण कर लेते।" कथे, "ले ठीक हे महाराज, चल दूं।" हे नी? सती नारी हे, सौत के प्रति कपट नहीं ओकर मन। तीन तीन सौत हे, लेकिन बहिनी के बरोबर। त अइसे राम ल बनवास देवा दिस ते बोलिस तक नहीं। नानमुन बात हे, नहीं त आजकल झगरा हो जाथे। तोरे बेटा राजा बनही, बड़ भारी बतात हस कहि तकरार कर देतिस, लेकिन कौशल्या, ये सब मालिक की कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कौशल्या तैयार होत रहय, साड़ी पहिरत हे, मांग भरत रहय। हाँ, त ओतकी जुवार एक झन दासी आ गे। वो दासी कथे, "प्रणाम माँ।" कथे, "कहाँ जात हस वो?" "अरे, मोला जनकपुर बलावा आहे।" हाँ, नोनी, अउ उंहचे जात हे, त का बात? "अरे, उहाँ वाटिका भुंजा गे हे वो, अउ उहाँ कच्चा घड़ा में वो कुंवारी धागा में जे सती नारी रही तेहा पानी निकाल के वो वाटिका में झलक दिही, हरा भरा हो जाही, कि एक झन संत केहे हे कथे, ऊंचे में जात हे। वाह, त वो कोई बड़ भारी बात थोरे दई, तोला जाए के जरूरत का हे? ओतका काम ला मैं तोर दासी कर दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अतका दिन ले तोर सेवा करत हंव, अउ मोर पति ऊपर अब्बड़ रति हे। हाँ, अउ मोला विश्वास हे काम ला मैं कर लूं। तोला जाए के जरूरत नहीं हे, तें उहां जाके अउ थक मत। मैं जाहूं अउ आ जाहूं। अइसे किहिस, त मोला बलाए हे रे, अउ तें जाहूं कहि कथस, तोर कृपा आर्डर दे देते, चल देते। मैं तोर चरण सेवा करत हंव त, अउ दशरथ जी चरण सेवा करत हंव, ते फोकट नहीं। हे नहीं? मन कर्म वचन से तुंहर सेवा करत हंव, अउ जइसे तुंहर सेवा करत हंव, तइसने मोर पति के सेवा करत हंव। मोर पति के चरण कमल में रति, हे नहीं? त ये काम ला मैं कर लेतेंव कहिके मोला विश्वास हे। माँ, मोला भेज देते कथे, त मोला बलाए हे रे, अउ तें जाहूं कर। एक काम कर, मोरे साड़ी पहिर ले चल, अउ मुंह ल उघारबे मत, तोपेच रबे, अउ काम होही तहां आ जाबे किहिस गा। कथे, हव माँ। माता कौशल्या के कपड़ा ल पहिरिस ओ दासी, हे नी? अउ पहिरिस, हव, सिंगार करिस, अउ गप गप ले, हव, मुंह ल तोपिस, अउ रथ में बइठिस, अउ चलते चलिस गा। ओमन कौशल्या माता हे कहा, ओ भव्य स्वागत करिस। हव, सुनैना माता कथे, आव, आव, हव, बइठारिन। अउ जइसे बइठारिन, हव, जलपान होइस, त मुंह ल उघारे नहीं। हव, उसने खाय, अई राजरानी दई। ओला कइसे कहन तोर मुंह ल टार कहि। हे नी, घूंघट ल उघार के थोरे कबे। हव, तोपाय। त ले चलो वाटिका में कहिस तो पंडित मन वेद मंत्र पढ़त हे, तग, अउ चले लग गे। पूजा पाठ करिस अउ सुंदर गंगा माता के आराधना करके, अगर मन क्रम वचन से मैं कौशल्या माता के सेवा करेंव, दशरथ महाराज के सेवा करेंव, अब पति ऊपर मोर रति हे, कोई प्रकार के छल कपट नहीं होही न माँ, त ये कुंवारी धागा अउ कच्चा घड़ा म पानी निकले इहाँ ले। कौशल्या माता के प्रणाम करके जइसे वो कच्चा घड़ा बोरिस हे, एक घांव कथा, चार पांच घांव चभोर दिस। वो ह डोर में बंधा हे के सही। कुंवारी धागा कतक ताकत रही गा, टूट जाथे। लेकिन नहीं, वो हड़िया भर के पानी ला कुंवारी धागा म निकालिस ओ दासी। अउ दासी निकाल के वाटिका म झलक दिस गा। अउ जइसे झलकिस हे, ते जले रहय ते मन हरियाय के शुरू हो गे, फल फूल लगे के शुरू, लदा लद। ये अउ दासी एक ठन अउ कहि दिस, देखव, आज हरियात हे ना, त कभू ये पतझड़ झड़े तक नहीं, अतका हरियाली रही हे। अइसे कहि दिस, सही म गा, ओ खुश हो गे, ये बड़ महत्व हे दाई। कहाँ के? कथे कौशल्या माता ए, उही आय, अउ देखबे त कोन हे? दासी हो गा। अतक पावर हे अयोध्या वाला मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब वही वापस आई त भोजन पानी पवइस अउ आन बहिनी एमे सुतबो। त अपन मर्यादा म रही का, वो दासी हे। अउ जनक के पत्नी सुनैना माता राजरानी, ओकर संग कइसे ओमे सुते? अउ एमे आन, ले न बहिनी, ते ओमे सुत, मैं खाल्हे म सुतहूं कहा हे, हे नी? त ते कइसे खाल्हे म सुतबे? अतका बड़ हमर काम करे अउ राजरानी अयोध्यापुरी कहात लागे, कइसे? एमे आ। तब तो हाथ जोड़ लिस, चरण ल पकड़ लिस, कोनो झन बताबे दाई, मैं कौशल्या नहीं हूँ, मैं ओकर दासी हूँ किहिस गा। उघारिस हे। हई। सुनैना माता बका गे, दासी म अतका पावर हे दाई। मैं कौशल्या च कहात हूँ, ये तो पानी झलक दिस ते हरियाली छा गे। अउ कौशल्या माता आतिस त, वो तो जनकपुर के कायाकल्प कर देतिस वो। ओकर चरण परतिस ते में कोन जनी का का बन जातिस। कइसे? हाँ, कोनो झन बताबे दाई, तोर काम हो गे, अउ मोला भेजे रहिस, सब मिही चीज करे, मैं जात हूँ कहि के। आज मोर पति भक्ति सफल हो गे, अउ सती नारी में आ गेंव महूँ। मैं कौशल्या माता ल वंदना करके आय रहेंव, अउ ओकरे नाम लेके झलके हों, अइसे किहिस ना, ले कोनो ल नी बताओं बहिनी किहिस ता, अउ चलते चलिस। बिहनिया होइस तहाँ, ता भोजन पानी परे कौशल्या माता ए कहाथे जनकपुर के मन। अउ बिदा करी, अउ ये बात ह पति अउ पत्नी में, माता मन ला श्राप हे, बात ह नी पचे। झन बताबे कहि रहा हे, जनक जी ल बता दिस गा। अई वो आ रही ते कौशल्या थोरे, त कोन हे? ओकर दासी ए। वो पानी झलक दिस ते हरियाली छा गे। अउ कौशल्या माता आतिस ते कोन जनी किहिस नी। ता जनक जी वो बात ल जानत हे, ओकरे सेती ते अयोध्यापुरी में स्वयंवर के नेवता नी दिस ओ। अयोध्यापुरी में नेवता थोरे गे हे, जनकपुर के स्वयंवर के नी गे हे। राम लक्ष्मण आथे ते हा विश्वामित्र सन आथे। अयोध्यापुरी में नेवता नी गे रिहिस हे। का बात? ये दादा, उदारी हलियारी, हव, चंचल ले साग गिरी ते एक झन दासी भेज के हरिया दिस। अब इदारी नेवता भेज, अउ दशरथ महाराज देवलोक जवइया हे। जा रे, एको झन घोड़ा दवइया भेज दिही तो धनुष ल टोर दिही। ता एको झन घोड़ा दवइया भेज दिही, धनुष टूट जाही, अउ धनुष टूट गे ता मोर बेटी ल ओकरे बर देना पड़ जाही। अयोध्या वाला मन अब्बड़ पावरफुल हे, तेकर ले उहाँ नेवता च नहीं देना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये कारण हे उहाँ निमंत्रण नहीं दे रहिते। त जुग जोड़ी जुड़ना हे ते कन्हो डहर ले जुड़बे करही का? राम अउ लक्ष्मण तो अयोध्या के, त वहाँ गुरु ल नेवता मिली, तेकर डहर ले आत हे। त अब जइसे वो वाटिका म आइस तब हरियाली देखे लग गे, देखिस ते मन आनंद हो गे। हाँ, राम जी कहे लग गे विश्वामित्र ल, गुरुजी, इही वाटिका म रतेन का? अइसे किहिस नी, तब विश्वामित्र कथे, मोर मन के बात ल कहि दे राम, ले ठीक हे, इहिंचे रुकबोन। ये उही वाटिका में पर्णकुटी बने रहय, तिही म निवास करे। त गा, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग। हाथ ऊपर जोरदार। राम जी आगे कहाँ? जनकपुर में। तुंहरो घर में राम के आगमन हो। त गा, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। ये बात हे ददा, सती नारी में कतका पावर हे, देखा कइसे? हाँ, कच्चा घड़ा में कुंवारी धागा में पानी निकाल के झलक दिस, वो दासी। त मन क्रम वचन से जे पत्नी अपन पति के सेवा करत हे, पति के प्रति कोई प्रकार के छल कपट नहीं हे, तो नारी में वो पावर रथे, वो कहि दिही ते काट जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब माता मन के बात ल मानेच के, ददा मन ल घलो अपने सुन के चले के नहीं हो। कई ठन चीज में गड़बड़ होथे ना, तो ओकर सलाह ले ले, तोर जीवन संगनी हे, कोई काम करत हो, बिल्कुल सुमति से होना चाहिए, तब वो काम सफल होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। उही वाटिका में निवास करे हे तो जनक जी आगमन ल जानिस विश्वामित्र के, तब तो मंत्री, पंडित, देवता, हे नी? हाँ, अउ सतानंद महाराज राजगुरु हे। विश्वामित्र जी आहे कि तब राजगुरु सतानंद, हाँ, चले लग गे, अउ पंडित मन रहय, अउ मंत्री जी, हाँ, जनक जी के मंत्री, हाँ, राजा ल ज्यादा दिमागी तो मंत्री रथे, अउ मंत्री बने हे तब ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ जेकर मंत्री खराब हो गे, सब समझ जाव, ओकर मुड़िया मेट हो गे ददा। ये पहुंचिन, सुंदर जनक जी डंडा शरण गिर गे विश्वामित्र के चरण। वो तो भगत हे, हे नी? चरणामृत लिस, आशीर्वाद लिस, "आव, आव जनक, आव, बइठव।" हे नी? अब इही वाटिका मन लग गे, तो इहिंचे विराजमान हन, इहिंचे विश्राम करत हन। तो दोनों झन ल देखिस, राम अउ लक्ष्मण ल। त श्याम गौर सुंदर दो भाई। त जनक जी पूछे लग गे, "प्रभु, ये मन कोन ए? बालक मन अब्बड़ सुंदर दिखत हे।" अइसे कथे, "ते ले, ले, बइठ, बइठ, बताहूं।" बइठ। अब बइठ के ही तब कहे लग गे, "ये अयोध्यापुरी के राजकुमार ए, दशरथ महाराज के ओकर बड़े बेटा, एकर नाम राम हे, अउ ये छोटे के नाम लक्ष्मण।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो रूप ला देख के आनंद हो गे गा। अउ जनक जी, हे भगवान, हे नी, जिन खोजा तिन पाइया। अउ भले नेवता नी दे हों, नी दे हों, लेकिन एमन तो गुरुजी सन आ गे। दासी ए, एला हरिया दी, त एमन आए हे, ते मन कोन जनी का करे। इकरे हाथ से धनुष टूट जातिस प्रभु। देख, शिव जी ल मनात हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो धनुष रखे ते काकर ए? शंकर जी के। ओला रावण लेगत रिहिस गा, मढ़ाई त नी सकिस उठाय ल, त छोड़ दिस, तेला जनक जी पूजा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तीन पृथ्वी के वजन हे वो धनुष, तीन पृथ्वी, एको कनी हे। एक झन माटी ल बरोबर उठाय नी सकत, रोजगार गारंटी जाथे, कांखा कोहरत ले उठाथे। अब्बड़ झन जोड़ना, मुड़ी गड़थे कही। एक झउहा माटी ला, तीन-तीन धरती के वजन रहिथे। ता, अउ तोर दान घंटी एकदम पूरा गारंटी चे, ओही दतकीच गड़थे। कई झन तो रपोट रुपटाक बना देथे, कई झन चतरा रही ना, ते गड्ढा ल धरही अउ डिपरा डिपरा ल छोल छुला के हो गे। अब मान लो मेट आ गे अउ नापे ल धरही नी, तोर ददा घर के ल देत हे, सरकार देत हे, जादा तमाशा करबे तोर मेटगिरी खतम हो जाही कहत रहे। अइसे अइसे झगरा करथे, अरे भाई बेईमानी कार करत हे, कमाबे त बने कमा। ता एक घांव महूं गे रहेंव गा रोजगार के, वो मेट संग झगरा हो गे। अउ कोड़त रहा, अउ कोड़त रहा ता ठीक से कोड़ना हे, अइसे इहां से तक कोड़न तो दे ददा, तहां नाप लेबे। नइ आही त मत देबे, मोर उसने बूता हे। कमात हन ते काकरो बेईमानी करे ल नइ आए हन ता। अउ छोकरी छोकरी ल मेट बना दे रहा, महूं गे रहा कोड़त। ता, वो तो मुरमी अउ कांचा रहा, पानी झलक दे रहा, चतरा ल के करा नइ चाबे। हव, काली गोदी कोड़ना हे त आज पानी झलक दे रहा, दू टीपा। अउ मुरमी उठान कुदारी त खस ले गड़े गा। ता, वो दू गोदी माटी कहि दिस ता, अउ कोड़ देंव मैं, जा। अउ दू गोदी माटी, अब एती आ नाप ले आ। नापिस, ये तो उपरहा हो गे, हां, त उपरहा पइसा ल ते देबे। अइसे केहेंव, कइसे? कोड़े नइ रहन अउ तमाशा करथस। अइसे कहि सब झन देखिन गा मोर मुंह मुंह ले। हव, मैं तो उपरहा कोड़े हंव, उपरहा पइसा घलोक देबे ते। कम रथे ते लिख देथस, अब मैं कोड़े नइ हंव, तेकर बर टिप्पणी करे ला आ रहे नइ ते कहि। ता अभी वो पुलिस वाली बन गे। पहिली मेट बने रहिस, अब पुलिस वाली बन गे। ता, हव, अउ तोर अब्बड़ वीडियो देखथों महाराज, कथे, हां, तोर गोदी वाला सुरता हे ना? अइसे कथे। मैं संघरथों, कहीं घटना रही नहीं, मैं नइ भुलांव, मैं बता देथों। बोली देथों, वाह, बड़ दिन के सुरता राख, त नइ राखबो। हव, अघवा के टोकथे, तिमन तो पुलिस वाली बनथे केहेंव। ता, अभी इहां गे रहेन कीर्तन में गा जेवरतला, तो उहां ताम्रध्वज जी आय रहिस हे। कैबिनेट मंत्री ताम्रध्वज, अउ दू झन पुलिस में नियुक्ति होय, एक लड़की, एक लड़का, त ओला स्वागत करे बर बलई, अउ आशीर्वाद दे देते हो कहे, त अब पांव परिन तहान फेर ओकर कर गिन, ताम्रध्वज कर, त लड़का ला आशीर्वाद दिस, अब तोर आदेश आ गे का? कथे, हव। अउ लड़की हे, पांव परिस त कथे, तहूं पुलिस वाली बनबे वो? कथे, हव। त तोर मारे बर आथे नहीं किहिस। मारे बर आथे नहीं? हां, हां, त बने बनबे पुलिस वाली, जा। हव, आजकल ठठाय ल सीखथे ते पुलिस वाली बन। महूं सोचत रहेंव गा, पहिली पढ़त रहेंव त क्या बनोगे? कथे पुलिस वाले बनेंगे। अइसे केहेंव, इकर ड्यूटी ल देखेंव त मैं छोड़ देंव। हां, हां, हां। नइ बने ददा, वो कन्हो कर खड़े करा देथे। मेला फेला होही त ओला राखत। ओकरे बर थोरे जनम धरे हन हम, कोनो राखे बर। ता चोट्टा लबरा खोजत आधा रात के, अब तो पुलिस वाला बनना सजा हो गे। ता आधा रात के चौक चौक में खड़े रथे। चोट्टा कते डहर ले भागही तेला जानस नहीं, अउ चौक में रबे। चोरहा कई ठन रथे। ता ते जतकी सतर्कता अपनाबे ना, ओकरे ले जादा दिमाग वाला चोट्टा रथे। नकल करे बर घलोक अक्कल के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हां, ता एके झन चोर के उद्धार होय ददा आज तक, हे नी? चोर अइसे चोरी करे वहा, हां, जेकर घर जाय त सपाचट, अउ कइसे करवाय? भंडारा करवाय ओकर। उसने कोनो चोर मिलही? जतका चोराय तेला भंडारा करवा दे, अउ बता के चोरी करे। आज मैं तुम्हर घर आहूं का? जान डारे गा वो तारा कुची दे, फेर कोन जनी कति ल जाय ते। अउ जतका सोना चांदी थोरे चोराय रहा गा, दार चाउर ला, बेसन ला, तेल ला, उरीद दाल ला उसने चोराय, अउ सब ला लेगे अउ साधु मन ला भोजन करा दे। ता कुंवारा रहिस जमीन, अउ शादी होइस गा, शादी होइस त अइसे लड़की मिलिस ओला, त रोज, हे नी, ते साधु भोजन करवाबे तब मैं तोर बर शादी होहूं किहिस। हव किहिस। हो, शादी होइस तब ठिकान के समान आय, हौला मौला सब ल बेचत जाय अउ खवाय। ओकर बाई खुश हो गे, ये तो अच्छा भगत हे दई, ये कहीं के नइ राखय, सब ल बेचत अउ साधु भोजन करवात। अब घर के सिरा गे त दूसरा घर चोराय ल गिस। त काकरो घर गहूं ल चोराय, काकरो चना ल चोराय, त हे नी, काकरो चाउर ल चोराय, उसने भंडारा करवाय। चलते चलते, हे नी, समय बीते लग गे। एक दिन कहींच नइ मिलिस गा। त भगवान कथे, "अरे, तो चोर भले चोरी करत हे, अउ काकर घर चोरी करे? जे कंजूस रहय तेकरे घर, जे कहीं धर्म करम नइ जाने तेकरे घर जाय चोरी करे।" ता उंकरे घर के धन ल लान के भंडारा करवाय, वहू तर जाय, धन ओकर लगे, अउ ये पुण्य कमाय, अहू भंडारा करवाय तेकर सेती। चुपे रह। ओकरे बर आहे चना बूट धर के। चुटुर चुटुर मारत हे। ये काकर टूरी हे वो? एती ल देख, एती ल। आघू दांत नहीं हे, कते तहां ले चना ल चाबथस? ता चना वही चबाते हैं जिसके दांत होते हैं, कथे नहीं। हम पहली बार देखथन दादा, ये पोंडा हे ते चाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे चाबत होही नहीं ते छलन के ती खुसर जात होही। आघू के टूटे दांत नहीं। हाँ, ले ले खा। गोठियाबे मत बेटी, हैं? एती ल देख। अइसे कर। अउ लइका भगवान हे, भगवान। ओला कथस का मतलब, हे नहीं? 11 साल तक गलती छमे रथे। फेर कोन जनी ये का भगवान हे? चना बूट खवइया भगवान हे, नहीं? हाँ, एती ल देखो। तीनों झन के अलग-अलग रूप हे। ये छेव के हे कंकाली नहीं हे। ता, अब वो पाछू के हे जटियाई माता हे। अब ये हे कोन जनी बाबा चना खवइया, हम तो आज तक नहीं देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवी तो हे गा, ता माता हे माता, तीनों झन माता हे, लक्ष्मी, दुर्गा, फेर काली, हे नहीं? कृपा हे, उनकरे आशीर्वाद ह पुरथे। कइसे? खाबे मत गोठियाबे बेटी, हैं? ये डहर मोला टेंशन हो जात। चना ते खाथस, हमन ला डिग्री चघ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चुपे चुप खा अउ फोकला ल बगरा। हमन ठेका लेन समिति वाला मन बाहरे के नहीं गा। मैं ओतका जुवार गेंव तब कई झन छोड़े रहिस। काली मैं बताए रहेंव का, चना ल खाथस त डेटरा ल कोन बाहरी? ओला धर अउ ले गो डहर, त नहीं, सब ल बगरा दे। हमारा क्या जाएगा? वो करवात रामायण के मनवान में बाहरे। अइसे कहे, उसने नहीं, पुण्य के नाश होथे दाई ओकर से। लइका मन के बात अलग हे, सियान मन कम से कम ओला धर के लेग दे, हे नहीं? त कचरा इहाँ बहारबे तेकर अब्बड़ पुण्य। पहिली तरिया मन ला बहारे, डोकरी डोकरा मन। पहिली, अब तो बरस चलत हे, एक ठन बरस ले वहाँ 10 साल ले घांसत हे। अउ पहिली मुखारी, कोनो ल अइसे मुखारी मांगते हो, तोला देतिस ना, त तोला पाँव पड़तिस। तोला देथों दादा कहे। ता, ये नियम एला समझे नहीं आदमी। हमर जंगल डहर उसने गा। दे नहीं हम मुखारी कबे ना, त मुखारी दिही अउ तोला पाँव परही। काबर? पहिली तोर मुंह म मुखारी जाही, त पहिली भोग लग जाथे ना। बिहनिया ला आशीर्वाद दिही तोला। छोकरा मन दे दहू एक दिन मोला पाँव परिसे दे, गोला वाला। त हमन आत रहन कीर्तन ले। अउ काला वो बेग वेग ला खोजत रहबो यार, मुखारी टोरथन, दे महू ला। अउ दी तहन पाँव पर, कइसे परथा? वाह, हाँ, जंगल राज में उसने पाँव परथे गा, मुखारी देथे तहन पाँव परथे। मैं केहेंव खुशी रह, रोज मुखारी दे मोला। एकरे सेती तो बरस ल बीच ल मांगथों मैं। दे, फेर बरस ल देथे, पाँव वाँव नइ परे भाई। अउ मुखारी देथे त परथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, त नियम, हे नी, नियम में चलबो तब जीवन अच्छा रही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो जनक जी महाराज देखिस मन आनंद होगे। अब वो धनुष ल टोरे के, हे नी, ल टोर दिही तिही में, हाँ, जमाता बनाहूं कहिके विचार करे, तेकर कारण का हे? वो धनुष माढ़े रहिस ना, त रोज जनक जी पूजा करे ल जाय, त एक दिन सीता जी घलोक चल दिस। अउ देखिस त उहाँ पंखरहा जाग गे, ओला कोनो उठाए नइ सके गा, त दूबी जाग गे हे। अरे, ये काकर धनुष हे पिताजी? कथे, शिव जी के बेटी। ए, त एला उठा उठी के साफ सफाई। वाह, एला कोन उठाही वो? वहाँ रावण नइ सकिस, छोड़ के भाग गे। तीन धरती के वजन, एला उठाए ल कोनो नइ सके। सीता जी ल अच्छा नइ लागिस गा। रोज पूजा करत हन, शिव जी के धनुष हे कथे, ओकर साफ सफाई नइ होय। बिहान दिन 4 बजे रात के उठ के स्नान ध्यान कर डारिस, अउ गघरी म पानी धरिस, अउ गऊ माता के गोबर, गोबर धरिस, अउ गघरी म पानी, अउ कोनो उठे नहीं, अउ वो धनुष का लीपे बर जात रहा। तग जल भरन जानकी आई हो मोर केवल मान। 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 मोर केवल my, मोर केवल my. मोर केवल my, मोर केवल my. जल भरन जानकी आई हो मोर केवल my. जल भरन जानकी आई हो मोर केवल my. प्रेम से बोल दुर्गा मैया की। त माता गघरी म पानी, अउ गौ माता गोबर गिस, हे नी? अउ ओला नींदिस अउ धनुष ला टांग ले डेरी हाथ में टांग दिस। अउ डेरी हाथ में टांगे हे अउ लिपत ले ओला धरे रहिस। देख ओकर वजन कतका हे? तीन पृथ्वी के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ टांग दे हे, नानचन लइका गा। हाँ, अउ टांग दे हे ओला, अउ लिपत ले ओला टांगे रहिसे, जेला तिल भर उठाए नइ सके। रावण ह तेला ओहा डेरी हाथ में टांग दिस, अउ लीप दिस, अउ मढ़ा दिस, अउ आगे गा। जनक जी पूजा करे ल जाके देखथे, चक चक ले लिपा हे। अरे, एला कोन लिपे हे? बिना उठाए बिना संभव नहीं। जनक जी पूजा नइ करिस, फेर आगे। कोन गे रहे वो? उहाँ लिपे ला कथे, टार दई, हमन नइ जान। त कोन गे? त द्वारपाल मन कथे, 4 बजे रात के ब्रह्म मुहूर्त में स्नान ध्यान करके, हे नी, जानकी जी गे रहिस गघरी में पानी अउ गोबर धर के महाराज कथे, बा, बेटी कथे, काय पिताश्री, तिही गे रहे वो धनुष करा? कथे, हव। वो बन थरहा रहिस तेला उखान देंव, अउ लिप लुपा के आएंव। त धनुष ला कइसे करे? कथे, ओला डेरी हाथ में टांग दे रहेंव कहिस। जनक जी अकबका गे, हे भगवान, ये तीन-तीन पृथ्वी के वजन हे, ते धनुष ला सीता जी डेरी हाथ में टांग दिस, त उही त आदि शक्ति हे। ओकर ले कोन हो अउ शक्ति वाला हे का? दुनिया शक्ति लेथे ते ओकरे कर लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ तीन पृथ्वी के वजन कथस, भूमंडल उठा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, ये बात हे दादा, हे नहीं? उही दिन ले प्रतिज्ञा कर दिस जनक जी हा, मोर बेटी डेरी हाथ में वो धनुष ला उठा दे, भंजन कर दिही ना, तिही मोर दमांद बन। ता एमे प्रत्यंचा चढ़ा दिही, हे ना? हाँ, प्रत्यंचा चढ़ाए बर ओला उठाए लागही। ता ओकरे से मैं विवाह करहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे कहिसे तब तो स्वयंवर के रचना रचे हे। हैं? नहीं, धनुष माढ़े ते तो भंजन करे का जरूरत? तब बेटी उठा रहिस ओला सीता जी, अउ उठा रहिस तेकर सेती वो प्रतिज्ञा ल करिन। अब आज स्वयंवर के दिन में राम जी अउ लखन जी विश्वामित्र उही वाटिका में पहुंचे हे। होत बिहनिया गुरु जी के पूजा करे बर, पुष्प टोरे बर वाटिका म गिन। सीता जी मन घलो का रहा अपन सखी मन सन गौरी पूजा करे बर पुष्प टोरे बर। अब ये मन गुरु पूजा करे बर पुष्प ले बर गे। ता शक्ति अउ ब्रह्मा दर्शन हो गे। शक्ति ओला देखत हे सीता जी हा, अउ ब्रह्मा राम जी ओला देखत हे। अउ दोनों एक दूसरे ल देखिन ना, त सटर चटक गे। ओला वो देखत, ओला वो देखत हे। वो फूल ल धरे हे, तेला धरे हे, टोरत नहीं। अउ उसने खड़े खड़े अब्बड़ जुआन हो गे। लखन लाल टोरा टोरा धुरिया चल दिस, उहाँ फेर आ गे। देखिस ते ओती सीता जी देखत हे, एती राम जी देखत हे। हाँ, लखन लाल मजाक करे लग गे राम जी। बड़े भैया कथे, "काय लक्ष्मण, उधार जान, उधार बने फूल हे कि?" अउ ना ही ये धार टोरहूँ। त सीता जी ओधाम हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त सखी मन मजाक करे, "देख ना, देख, देखत तो रहे हस," कहे। त सीता जी नजर भर भगवान ल देखिस, अउ आँखी ल मूंद लिस। काबर? ओकर छवि हृदय में उतर जाय। भगवान ल दर्शन करत हो त देख ले नजर भर, अउ आँखी ल मूंद दे, त हृदय में उतरथे। ओकरे सेती दर्शन करे ल जाय रथे ते मन उसने करथे। पूजा करे ला, अउ मन शिव जी कर गे रहेन त, से पाँव परे देखे तहन आँखी ल मूंद दे। तोर छवि इहाँ उतर जाय महाराज। ये नियम ला कोन बनाय? सीता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राम ला नजर भर देखिस, ओकर बाद आँखी ल मूंद दिस, त ओकर छवि हमर हृदय में। ये कैमरा तो हे, ये कैमरा हाथ पाछू आइस। पहिली ये कैमरा हे, भगवान लगा दे, जेला देखबे ते नहीं भुलाय आदमी। मैं हा देखे हों ते हे नी? हाँ, सुनाई अउ देखाई म अंतर हे बहिनी, कथे नी। हम आँखी म देखबो त पतियाथे, त ई तो कैमरा हे। एमे देख डारी त विश्वास हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे दादा। त देखिस अउ आँखी ल मूंद दिस, ओकरे सेती पूजा करे ल जाथे ते मन। अइसे देख लिस भगवान ला, आँखी ल मूंद देथे। काबर? कहाँ गे रहे? दर्शन करे, त डग ले नहीं देखस। आँखी ल कार मूंद देस, मतलब ओकर छवि उतरत हे इहाँ भीतरी में। एक घाव देखिस तहन मूंद देथे आँखी ल, आज भी वो नियम ह चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सीता जी मन मंदिर में बसा लिस भगवान। त गा, बसा ले मन मंदिर में राम। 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 बनेंगे तेरे बिगड़े काम, बनेंगे तेरे बिगड़े काम। बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन मंदिर में राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हृदय में भगवान के निवास हो जाए, बस जाए, तो जीवन में आनंद रही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। हे नी, सीता जी मन में बसा ली अउ फूल टोरिन त राम अउ लक्ष्मण गुरुजी कर आगे, अउ ये मन गौरी पूजा करे ल चल दिन। कोन मन? सीता जी मन। अउ गौरी जी जाके आराधना करत हे, माँ, वो पुष्प वाटिका में जे देखेंव ना, हाँ, उही मोर पति बने, मोला आशीर्वाद दे दे। त गा गौरी मैया के आराधना करत हे, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयों माँ, आशीष दे दे हो। ताली बजाव, अब जे नी बजही नी, वो उलंडही हो। मोर कर नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घूमत हन। जे नी बजही त समझ, ओला उंडिस हो। अई हमला त नी चघे कथे, मोला नी लागे, वो नी चघे तेला चघा दे। सब ला ताली बजाना, भजन नी करबे त नी चघही। सब ला ताली बजा के भजन करना हे। त तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। त पहली मैं बंदंव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदंव खंभा के ओधैया ला, तीसरा में बंदंव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदंव मुंह के फरैया ला। त ये गोड़ हाथ लमही ते नी भजी। वो तो अइसे करे, काला भजी, अइसे करही तेती बैलेंस सब बिगड़ जाय। त अभी सकली नहीं हो मन, समझ गे? प्रेम से बोल राधा। अब डोकरी ढाकरी हो ते मन लमा सकथो गा, काबर उमर हो जाथे, दर्द करथे, हे नी? बने बने हे ते मन तीन तीन जन के हगल घेरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे दादा, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गौरी के आराधना करे लग गे। खसी माल मूर्ति मुस्कानी, मूर्ति मुस्कुराए लग गे। अब माला खसा, हे नी, आशीर्वाद मिल गे। अब आशीर्वाद देथे, देख बेटी, मन जाहि राचौ मिलहि सो वर सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील स्नेह जानत राउरो। यही भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल सियहि हर्ष न जाई कही। मंजुल मंगल मूल बाम अंग फड़कन लगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जा मोर आशीर्वाद हे, तोर पति मिलही त कइसे मिलही? करुणा निधान सुजान शीला, स्नेह जानत राउरो। यही भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। ये करुणा निधान ला कोन बोले हे? गौरी माता। सीता जी उ दिन ले अपन पति करुणा निधान कहा। काबर मोला ते प्राप्त होय न महाराज, त करुणा निधान सुजान, अइसे कहि गौरी माता आशीर्वाद दे। त राम जी नी कहा, सीता जी करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव हे दादा, पहिली प्राइवेट नाव धर, हे नी, पति मन के आजो काल प्राइवेट नाव धरथे। हाँ, कहाँ गे हो? उधार तो गे, मंधवा। उही नाव हे। एको दिन बिचारा ह सफर में पर गे ते नावे धर दिस आदमी। कई प्रकार के गोठ हे, मैं एक ठन ल बता देथंव, कई ठन गोठ गोठियाथे। हाँ, पति के सम्मान नहीं करे, बात ला बदल देबे, कइसे बने? अउ ते ओकर सम्मान नहीं करबे, तोर सम्मान वो थोरे करही भाई। तो सम्मान से ही चलत, भाव उत्पन्न होना चाहिए पति अउ पत्नी के बीच में। ते बलवान रह, वो बलवती रही, त प्रभाव होही, अउ प्रभाव होही तेकर से भाव उत्पन्न होथे, अउ भाव रही तभे गृहस्थ जीवन अच्छा रही। कइसे? हाँ, बलवान हे पति हा, अउ पत्नी कमजोर हे, तब गृहस्थ बने रही? नहीं रही। पत्नी बलवती हे अउ पति कमजोर हे, तब बने रही? आजकल वही समस्या हे, मंद पी पी के शरीर खोखला हो, हे नहीं, उसने नहीं, मुड़ी ला डोलाओ। कई झन बेटी मन दुख भोगत हे, मैं कहाँ कहाँ आ गेंव। त का मतलब हे, काकरो बहिनी बेटी नाने हे, अउ ओकर आत्मा तृप्त नहीं होइस, हे नहीं? हाँ, सुखी पूर्वक जीवन नहीं चली त कोनो मतलब हे? त काकरो बहिनी बेटी विवाह करके नाने हो, त ओकरो सम्मान करो रे भाई। सीता जी ला आशीर्वाद मिल गे, अब आशीर्वाद मिली त एक मन के आगर चल दे। अब गीत होत बिहनिया, हाँ, पुष्प लेके राम जी अउ लखन जी पूजा करी ना विश्वामित्र के, त कथे, "गुरु जी, हमन हा ई जनकपुर ला घूम के आ जान का?" अइसे कथे, "ले ठीक हे, आ जाओ, फेर जल्दी आहू, स्वयंवर में जाना।" हाँ, त नान नान लइका संगवारी बनाइन भगवान। "चलो जी तुम्हर जनकपुर ला।" त लइका मन के आत्मा निर्मल हे। "ओह, चल ना, ये गली जाबो, अइसे आबो, यहाँ तारा हे, तरिया हे।" वो सब ल बताही लइका, कते कर का होय तेला बता दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लइका मन ला धर के जइसे गली में रेंगिन हे राम अउ लखन, हाँ, तो तोरन पताका लगे हे दादा। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। घर घर तोरन बार पताका। घर घर तोरन बार पताका। चौक पुरा गे गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो रघुनंदन जइसे गली में रेंगत रहय ना, हाँ, त सब कुमारी मन खड़े होगे जनकपुर। त अउ सौखंडा महल ले देखे ओ मनई, ये अब्बड़ सुंदर हे दई। मैं एकरे बर जातेंव रे, मैं कूदों रे का। होस हवास ल भुला गे भगवान ल देख के। गली में राम अउ लक्ष्मण रेंगिन ना, त सखी मन ओकर, हाँ, जवान जवान कन्या रहय, ते मन जनकपुर के जतका छोकरी रिहिन, ते सब राम जी बर मोहा। मैं एकरे बर बिहाव होतेंव बहिनी, मैं कूद देंव, त एक झन रहय, कूदबे त काला बिहाव होबे। तोर तो काठी पड़ गे। मरिच जाबे ते। त अई मोला एला देख के मरिच जाय के लागत बहिनी। जतका सखी रहय जनकपुर के कुंवारी छोकरी ना, सब भगवान ऊपर मोहा। त उसने एक घांव अउ कलयुग में हो रिहिस। देवानंद हीरो, वो देवानंद हीरो अतका सुंदर रिहिस हे, अउ करिया करिया कपड़ा पहिर के गली में निकले कथे ना, त कई झन छोकरी मन मर गे ओकर बर। तग 100 साल पहले देवानंद कुमार था। त अब्बड़ सुंदर हीरो, उही पहिली हीरो हे। अउ ओला देख के कई झन छोकरी मन सुसाइड कर दे। त जब मइनसे साधारण हे तेकर बर मर जात हे, हाँ, ते बिहाव नइ करबे त मैं डेमो करान पी दूहूं कथे, मार। तोर भागे में नइ हे, तेल थोरे पाबे। आजकल उसने चलत हे रे भाई, देखो, ये जीवन ला समाप्त मत कर। जेकर बर मरना हे, तेकर बर मरत नइ हे, हे नी? अउ जे अजरहा बीमार हे, तेकर बर मरत हे। ये बात हे, आचरण का हे, तेला नइ देखा। आजकल अतकी चिला, हे नी? वो रोज सैलून जात हे, साफ सफाई करवात हे, मनमाने। कई ठन क्रीम निकल गे आजकल, त उसने चुपर के लाल लाल दिखत हे, जोरदार हे कथे। वो बीमार हे, वो जल्दी चर्म रोग होही वाला। कई ठन केमिकल लगात हे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तेकरे बर मन प्राण ला देत रथन, अइसन नहीं। भगवान के सेती। हाँ, जनकपुर के छोकरी मन खड़े होगे। हाँ, मैं मरिच जातेंव, मैं इचला पसंद करत बहिनी कहा। भगवान सबके मनोइच्छा पूरा करत। देखो, ये बखत नहीं, मैं केवल सीता जी ल ही वरण करहूं। अउ तुंहर मनोकामना पूर्ण होही द्वापर। त तुमन जतका मोला पति रूप में जे मन स्वीकार करत हो ना, त द्वापर में तुमन ला पति रूप में मिलहूं। जा, मेरा आशीर्वाद। त कन्हैया जनम उही तो 16,108 पटरानी हो। 16,000 भौमासुर लेगे रहिस नी, 16,100। इमन का हे? वो अगले जनम में जनकपुर के कन्या रहिन ओमन। ते मन हा सब द्वापर में भगवान के पटरानी बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त ओकर शरण में जाबे त इच्छा पूर्ण होथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, घूमिन जनकपुर ला, अउ जनकपुर ला घूमिन त गुरुजी के सेवा करिन, भोजन पानी पाइन, अउ चले लगे स्वयंवर में। त उहाँ रावण घलो आय रहय, रावण अउ बानासुर, राज राज के राजा मन आए हें, हे नी, धनुष के भंजन करबो। त रावण तो जानत हे, मैं तिल भर टारे नइ सकंव रे, दोखहा तेला तुमन उठाहू का? रावण देखे च ला आए हे धनुष ला कोन भंजन करही। काबर? मैं तो तिल भर टारे नइ सकेंव, तेला अलवा जलवा कोन उठाही? 20 भुजा 10 शीश का रावण, शिव जी के चेला हे वहू। अब बानासुर हे घलोक शिव जी के चेला हे, जेकर 1000 हाथ। वो जानत रहिसे, बानासुर ला बता दिस रावण, झन जा, तोर बेइज्जती हो जाही, भोरहा मत रह। वो तो तीन तीन पृथ्वी के वजन हे भैया, शंकर जी बता रहिसे, एक पृथ्वी के वजन रहिस तेन में लटपट उठा के लाने रहेंव। हव, अभी कर पानी पेशाब लागी त मढ़ा पारे, ते ओकर बबा नइ सकेंव किहिस। ये माढ़े हे ते बेइज्जती होय बर झन जा। अब ले भाई झन जा कहाथस ते देखबो न जी की। त बानासुर अउ रावण बइठे हे, देखे बर ए धनुष ला कोन टोरही कहि। ये, अउ राजा मन आहे, तुमन फलाना देश के राजा, मगध देश के राजा आहे, कहाथे, तहान वो खुश हो गे। अइसे तावत मेछा धाव, जा, जा, बड़े बड़े कुहाँ नइ चलही, तोर चलही। गिन अउ रब ले उठाए धनुष लगा। वो तीन तीन पृथ्वी के वजन हे, तेला उठही गा। त 10,000 राजा थकिन ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 10,000 राजा थक गे, नइ सकिन, कोनो तिल भर टारे नइ सकिन। तब तो, हे नी? त वो धनुष बने हे ते का के? का के धनुष हे कथे? दधीचि के ओकर हाड़ा के। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। दधीचि अपन शरीर ला दान करिस, ओकरे हाड़ा से धनुष बनाए हे भगवान। काबर? त्रिपुरासुर ला मारे बर। अब वो डोरी बने प्रत्यंचा ते काय? वो बासुकी नांग। वो बासुकी नांग के, अउ डोरी, अउ आदमी हाड़ा के ओकर धनुष, अउ बान कोन बनिस ओमे? विष्णु जी। विष्णु जी छुलीकांड बनिस, अउ भगवान चलइस शंकर जी ना, त त्रिपुरासुर ह मरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एको कनी हे, बासुकी नांग के डोरी हे, अउ दधीचि के हाड़ा से बने हे, ओमे दधीचि के प्राण हे। जे दिन भगवान मोला छीं दिही, उही दिन मोला मुक्ति मिलही। त दूसरा छीही थोरे मुक्ति मिलही दादा। एकरे सेती नइ उठे, ओमे जीव पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जनक जी मुड़ी ल धर के बइठ गे, बस मोर बेटी कुंवारी रहि जाही, कइसे लागथे? अइसे किहिस त विश्वामित्र कहे लग गे, राम, हाँ, ते जाते धनुष भंजन कर देते। कथे, तोर आज्ञा प्रभु, तोर कृपा होही त हो जाही। गुरु प्रणाम करिस अउ राम जी उठिस ना, त सब झन देखे लग गे, अरे, हे नी, ये साधु भेष में हे अउ देखबे त राजकुमार सही दिखथे। त वो तो भुज विशाल हे गा, त माड़ी काट ले, ओकर भुजा रिहिस भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त सतयुग में आदमी कतका ऊंचाई रिहिस हे? 32 फीट, 32 फीट के रिहिस सतयुग में आदमी। त तो बड़े बड़े सतयुगी घर मन बने हे, नानमुन बने हे कथे, बड़े बड़े, हे नी? हाँ, छेमेसी रात में बने हे का कथे, तो ओकर ऊंचाई देखबे तो कतका बने हे। त सतयुग में आदमी के ऊंचाई हे 32 फीट, त्रेता लग गे त 21 फीट, द्वापर लग गे त 15 फीट, त कलयुग आ गे त 5 फीट। अउ छोटे होत जात हे हम तो लइका मन। हव, हमर पवन दीवान जी कहाय, कलयुग के आखिरी आखिरी में नी, चनोटा तरी बाजार लगही रे कहाय। अउ सही में देखे ल मिलत उसने भाई, दई ददा 5 फीट के हे त ओकर लइका 4 फीट के होगे। 3 फीट, उसने उतरत जात, त नानचन होबो त चनोटा बड़े रथे। चनोटा रे बाजार में बइठी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, उमर घटत हे, घटत हे, आदमी के ऊंचाई घलो घटत हे, ते कई फीट। हाँ, अउ उसने ओकर भुज विशाल, जे देखे ते, ये राजकुमार कइसे लागथे जी? तो भगवान राम जी सब वो धनुष के प्रणाम करत हे। काबर शिव जी के धनुष, बासुकी नांग डोरी बने हे, ओला प्रणाम करत हे। आत्मा हे उहाँ काकर? दधीचि के। ओला प्रणाम करिस, अउ प्रणाम करिस हे तो दधीचि कथे, प्रभु तुहीच ला देखत हंव, ते आबे छूबे अउ मोर मुक्ति मिल जाही, मैं कतका दिन के इहाँ खुश रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। जइसे भगवान हाथ ला धरिस नी, त उठात ला कोनो देखिन, न वो टोरत ला नी देखिन। वो तो धरिस अउ टूट गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो धरिस अउ टूट गे, कोनो नी जाने कतका कइसे करिस जी कथे। अब महूं देखतेच हंव भइया, फेर कोन जानी कइसे करिस ते। वो तो वहाँ आत्मा के निवास हे। ते छीबे अउ मोला मुक्ति मिलही। ता जइसे छीसे भड़ाम ले धनुष टूट गे। हाँ, राम सरकार की जय हो, जयकारा शुरू हो गे। जनक जी के आंख में आंसू आ गे। ये कृपा हो गे भगवान। ता मोर बेटी एला टांग दे रही डेरी हाथ में। अउ अइसे दमांद मिलिस ते कोनो टोरी तेल कोनो देखेच नहीं सकी। ये कइसे बलवान हे दादा, कतका जुवान उठाइस, कतका जुवान मसक दिस। देख, अइसे कृपा भगवान के, अउ धनुष टूटिस हे, तब परशुराम के तपस्या टूट गे दादा। ओला शिव जी केहे रहा, तोला मातृ हत्या लगे हे रे, ता अपन दई के मर्डर कर दिस परशुराम। अउ जिया घलोक दिस भाई, गलती कर रहिस ओकर माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता, हे नहीं, परशुराम के, हाँ, छह भाई, सबले छोटे परशुराम, जमदग्नि, ओकर माता के नाम रेणुका, अउ जमदग्नि ओकर छह झन भाई मन माला जाप करत हे, परशुराम लकड़ी बर चल दिस, समिधा लाने बर, फरसा ल धर के, ओकर दई गंगा में नहाए चल दिस। त चित्ररथ गंधर्व, हाँ, वो गंगा में स्नान करे ला आए रहा। अउ छह झन अउ अप्सरा, अप्सरा उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, हाँ, इमन अप्सरा मन ओकर पत्नी, त वो बीच में बइठे रहा, वो गंधर्व, अउ छह झन नारी मन ओला पानी छींच छींच के नहवात, तरिया म भैंसा ल पानी छींचथे नहीं। तइसने, अउ छह झन नारी हे, एक झन छोकरा ला, कते साबुन लगाथे, कते लगड़ाथे, कते, हे नहीं, अउ नहवाथे, अइसे चलथे गा। ओला देख के नहीं, एकर मन में व्यभिचारी हो गे। रेणुका माता के मन, परशुराम के माँ के मन में, सात लइका के महतारी हे, तेकर मन में, काम ह कतका जुवान बइठथे, त उमर नहीं लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो देखिस कथे, आई, देख तो, छे छे झन नारी मन एक झन पुरुष ला नहवाथे दई, महूं पानी छींच देंव का कहा? तब तो तोर घर वाला ल छींच डार, दूसरा घर वाला ल पानी छींच दे। पाप ह पाप हे दादा, महूं पानी छींच देंव, तब भाई तोर घर वाला ल छींच, दूसरा घर वाला ल पानी छींच दे का? वो सोचिस भर हे, वो तो व्यभिचारी हो गे, अउ नहीं छोरिस, अउ पानी धर के आइस ना, त जमदग्नि माला जाप करत रहा ते कहे लगे, रेणुका, तोर पाप रूपी कदम ले आश्रम में मत राख। त मैं त कहीं पाप नहीं करे हूं, कइसे पाप नहीं करे? पति के रहत ले दूसरा पति कामना करे, कइसे? नहात रही तेकर ऊपर पानी छींचहूं, कहीं सोचे हे नहीं? आई, आई, अउ का आई? हो तो गे। ओकर बेटा मन ल कथे, "रे पुत्र हो, काय? तोर माता व्यभिचारी करे, पति के रहत ले दूसरा पति कामना करिस, एक काम करो, एकर सर ल कलम कर देव।" छे झन लइका मन उठिन, ते मन कथे, "अपन के महतारी ल कइसे पूजबो न यार? नी मारन के दी गड़िया।" ओतकी जुवान परशुराम आइस, लकड़ी धर के। जझांग ले पटकिस, फरसा ल धरे, पसीना पसीना। जमदग्नि कहे लगे, "ए परशुराम, पिताजी, आज्ञा के पालन हो।" "काय आज्ञा हे?" "तोर माता के सर ल काट दे" किहिस। काबर कहिके नी पूछिस, दई फरसा ल छक ले गोंद दिस गा। दई के मुड़ी कट गे, धड़ ह गिर गे। हाँ, ये छे झन भाई मन, तहू मन मोर आज्ञा के उल्लंघन करे। इंकरो सर ल कलम कर किहिस नी, छका छक छे झन के मुड़ी ल काट दिस। सात मर्डर करिस परशुराम। तग अउ फरसा ल लान के मढ़ा दिस पिताजी करा, अउ हाथ जोड़ लिस, कहे लगे, "बेटा, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हूँ।" कइसे? आज सग महतारी ते काबर कहिके नी पूछे, अउ पितृ के आज्ञा ला, पिता के आज्ञा शिरोधार्य करके अपन माँ ल काट दे, अपन भाई मन ला काट दे, तो का वरदान चाहिए बोल, का चाहिए, का वर चाहिए बोल, मैं प्रसन्न हूँ। त मोर से प्रसन्न हस पिताजी? कथे, "हव।" त परशुराम कथे, "एके वरदान दे दे प्रभु।" "कइसे?" "मोर महतारी, दई अउ भाई मन जी जाए।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दई अउ भाई मन जी जाए। हाँ, अब मुड़ी ल काटे रहिस कहिके मत जाने किहिस, नित मन में दुख होही का। तब तो जमदग्नि खुश हो गे, "वाह बेटा, ते पितृ भक्ति ल घलोक सफल करे, अउ दई अउ भाई मन ल जियात घलोक डारे रे।" अइसे किहिस, "जा, तथास्तु" किहिस। हाँ, मुड़ी जइसे कटे रहिस ते जुड़ गे, हमन जेंव तेंव हन कहात, अउ पूजवन पर हे ते नी जानत हे मन। वो तो भुला गे, हमन जेंव तेंव हन, यहाँ। तब मारे के आर्डर कोन दे सकथे? जेमे जियाए के पावर हे ते। आजकल झगरा झंझट होथे, कहीं नी जाने ते कथे, "मार, मार, मार।" हाँ, अउ मार दिही मरत ले त ते जाबे का सजा? वो मारही ते जही, तोर का जाए? तब मारे के आर्डर कोन दिही? जे जियाए के पावर हे ते। हाँ, जमदग्नि में पावर हे दादा, जिया दिस सातों झन। ता परशुराम कथे, "पिताजी, भले ते आज्ञा के पालन करे, महतारी ऊपर हथियार उठाए, लेकिन मातृ हत्या त लग गे का?" प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, मातृ हत्या त लग गे। हे नहीं? ता एती ल देखो न, ओकर काम हे त जात, तुमन देखत। अउ इंकरे भाग ह लहरात हे, दई जात हे कहे, एती ल देखना हे ध्यान। तब सबो अनमोल समय रथे, कोनो कोनो समय, अउ सब बर बरोबर थोरे रही, हे नहीं? जात हे, काम हो गे। पाछू वाला घलोक जात हस का? एदे मन ला कथे, ए पाछू मन। अरे, वहू मन जात हे, चल जी, हमू मन संग दे देबो उनके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कइसे करबे? परशुराम कथे, मातृ हत्या लगे त कामे कटही गा? कथे, तीर्थ यात्रा कर बेटा, अउ तीर्थ यात्रा करत जाबे, अउ शिव जी का आज्ञा पालन करबे ना, तहन तोर मातृ हत्या कट जाही। ये त शिव जी कर पहुंच गे वो दिन। शिव जी कथे, जा जनकपुर में मोर धनुष माढ़े हे, जनक जी ल पता बता देबे, ओकर रोज पूजा करही, अउ ते महेंद्रगिरी पर्वत चल दे, अउ तपस्या कर, त मोर मातृ हत्या कइसे कटही? कथे, अरे उमें कटही रे, तपस्या करत रहिबे, जे दिन धनुष टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही, अउ धनुष के टोरइया ल देखबे, त तोर मातृ हत्या कट जाही। ये परशुराम के तपस्या टूट गे, बा, धनुष टूट गे, तइसे लागथे ददा। अउ अइस ओ फरसा ल धर, सब जय जयकार बुलात रहय। परशुराम फरसा धर के अइस आँखी ललियाय, कोन हे जे शिव जी धनुष ल टोरिस? राजा मन सब बइठ गे, ए दे, अब ए नइ बाँचे भइया, ये तो पूजवन देथे जी। सब बाम्हन मन पूजा पाठ करवाथे, पूजवन वाला बाम्हन। 21 बार छतरी से बिहीन करिस हे धरती ला। अधर्म राजा रिहिन ना, ते सब ला काट बोंग दिस ओ। अइसे बाम्हन हे ददा, वो पूजइया बाम्हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भइगे, ये धनुष ला टोरे हे ते नी बाँचे। अइसे कि घुसियाय रहय, कोन हे धनुष ला टोरिस ते सामने आव। लखन लाल तो घलोक सों सों वाला हे। कइसे? टोरने वाला भगवान राम हरे, त ये धीर हे, लेकिन ये तो सों सों हे। शेष नारायण के अवतार हे, त सांप ला छेड़ देबे त नी घुसिया दे। कोन हे धनुष ला टोरे हे? कि त लखन लाल। कइसे? हमन नान नान रहेन न महाराज, त कतको धनुष ला टोरेन, लेकिन एको झन नी आइन भई, इसने तमकत। अब कोन जनी ये सरहा सर रही, तेला टूटत देखे हे ना कहीं करत, वो तो धरिस अउ टूट गे। तेकर बर तेवा कोन हे इसको टोरा हे कहि कहात हस? अरे, दूध के दांत नी टूटे, मोर से जबान लगात हस। तऊ राजा रहय ते मन कथे, ये दे दे, ये नी बाँचे भइया कहात हस। त वो तो शेष हे, शेष ला काटे सकबे। गणित बनाथन त आखिरी में शेष आथे नी, एला बता दे, ओला बता दे। शेष ला जानथस? गणित बनाबे त शेष निकलथे नी, शेष कटथे। हव कथे। आज तक हमन शेष ल नी काटे सके। शेष नी कटे। ओला कतको प्रयास करबे त नी कटने वाला शेष बाँचही। कइसे? त वो शेष के अवतार हे, अउ शेष ल कोन काटे सकही गा? वो परशुराम हे, भगवान हे। शेष कटई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शेष नारायण हे, हमन कतको धनुष ल टोरेन त कोनो कहीं नी बोलिन। अब सरहा सन धनुष टूट गे तेकर बर वहा ते तमतमात ले आत हे। तऊ राजा रहय ते मन कथे, "दे, दे, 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 छक ल दिही भइया एला," कहा। त वहू तो उसने ना, वहू डटे। अरे, हाँ, दूध पिया दांत टूटे नहीं अउ जहर उगलत हस कथे त सांप ह जहरे क्यों लगी बाबा? हे नी, अइसे अइसे बोले त परशुराम घलो झन्ना जाय गा। शेष के अवतार, राम जी देखिस, अरे, ये गड़बड़ हो जाही। तो राम जी उठ गे अउ हाथ जोड़ लिस, अउ हाथ जोड़ लिस अउ कहे लग गे, "हाँ, मिही तोर दास हंव प्रभु, जे धनुष ला टोर दे। तोर नाम परशुराम हे अउ तोर दास के नाम राम हे," किहिस गा, हाथ ला जोड़ लिस। त कतको क्रोधी रहा, काकरो कर विनम्रता से पेश आबे ना, त ओकर क्रोध ला शांत होय लाग। त बांस नवे, बलगी नवे, अउ नव गे तीर कमान, मूरख व्यक्ति क्या नवे, नव गे चतुर सुजान। हे नी, चतुर सुजान व्यक्ति रथे ते मन नव जथे, "ले रे भइया, तोरे बात सही, हम पांव परत हन, तोर सन नी सकन।" ए सज्जनता काम। अउ ओकर सन तहू भिड़त हस ना, त मूर्खता हो गे। ए, हम मूरख हे, मूरख हे, ए का लागत होही जी? आदमी तोला जादा गलत समझ। तेकर ले गलत आदमी से ले, ले, बने, ते अच्छा कहा था। हे नी? चलते चलो कर झंझट में मत रह। ये बांस नवे, बलगी नवे, नव गे तीर कमान, अउ मूरख व्यक्ति क्या नवे, नव गे चतुर सुजान। जे सुजान रथे, सज्जन रथे, ते मन नव जथे। अउ नवथे ते टिकथे, अड़े रथे ते मरथे। बड़े जान रूख रिहिस बहिनी, हवा करे में उलन गे। त वो नवे ल नी जाने, नवे ल नी जाने, ते जर मूल ले उखन गे। अउ नवे ल जानथे ते उखनथे। बांस जेती हवा करे, तेती नव जही हो। बांच जथे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त नवना सीखो दुनिया में। कोनो कड़ा बोलथे त ओकर कर नव जा ददा। आओ ले ले, ते बोलत हे। ओकरे जबान खराब होही, तोर का बिगड़ी? हे नी? भगवान ह मत बिगाड़े, तहन दुनिया कोई नहीं बिगाड़े सके। नव जाव, सम्मान करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ जोड़ी तोर, हे नी? अइसे किहिस त परशुराम कथे, बस, इही च टोरे हे। अउ शिव जी कहे हे, वो धनुष के टोरइया ल देखबे नी, तहन तोर मातृ हत्या कट जाही कहिके, अइसे कहे हे किहिस त तो परशुराम हाथ जोड़ लिस, प्रभु, तोरे दर्शन बर मैं आए हंव, मोला मातृ हत्या लगे हे। हाँ, अब शिव जी का आदेश हे, वो धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही। फरसा ल मढ़ा दिस, अउ अपन मड़िया गे गा। सब राजा रहय तेमन कथे, "ए ददा, दुनिया एकर कर मड़ियाथे, अउ ये एकर कर मड़ियाथे। ये धनुष टोरइया घलोक नानमुन पावर के नहीं होय यार।" का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अउ राजा मन जानत रहिन हे कि अयोध्यापुरी नेवता नहीं दे, अउ निमंत्रण नहीं मिले हे, वो आए, अउ ये धनुष ला टोरे हे, त ये धनुष टोरे तेला हम नहीं मानन, हम विवाद करेंगे, कहिके सोचे रहय कई झन मन। तब फरसा धर के आए हे, हे नहीं, ओकर मारे कोई राजा नहीं बांचे, अउ वो ह ओला पाँव परत हे, त ओकर से विवाद करही। ए बाबा, ये तो ज्यादा पावरफुल हे, त तो ये फरसा वाला हे ना पाँव परत हे। सब झन के मुंह सिला गे ददा राजा मन के। रावण अउ बानासुर कथे, "चल, काम हो गे, चल।" हे नहीं, ता इहाँ सीन ह उल्टा पुल्टा हो गे। ये टोरइया कोई नानमुन नहीं होय ददा, इही नारायण के अवतार। कइसे? अउ एकरे, हे नहीं, हाथ में मोर मौत हे, धनुष ल टोरही, हे ना, तिही तोला मारही, कहिके शंकर जी के हे। मोर गुरु का आदेश आज परिपूर्ण हो गे, देख डारे हों। रावण उही दिन जान डारिस, शादी होइस नी, राम जी के स्वयंवर में जान डारिस रावण के मरइया मोर आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दे, त मन में राखे वो बात, जेला पही थोरे बतात रही भाई, हर बात ला कोनो ल बताए के नहीं हो, अउ जे सब बात ला बताथे ओकर घर बुड़ू होथे। मोर अच्छा संगवारी के कहीं सब्बो बात ला मत बताबे, कहा। कइसे? सब ला रटा रट बता देबे त मौका के फायदा उठाही। अउ तोर जीवन बिगड़ही, वो हाँसही। ये दुनिया हँसइया तो काकर का करत हे, करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चल दिन जनक जी प्रसन्न हो गे, सीता जी मन आनंद हो गे, ओला जयमाला पहिरा दिस। एक दूसरे जयमाला पहिराइस ना, तो जनक जी खड़े हो गे, देखो भाई, मोर एक झन बेटी हे, अब एक झन बेटी ता अइसने स्वयंवर में थोरे भेज दूंगा। अब जतका राजा आहे ते मन हा, इहिंचे खाव, इहिंचे रहाव, मड़वा के झरत ले कोनो झन जाव। अब ले भाई, ठीक हे, किहिन तब अयोध्यापुरी में, हाँ, भेज दिस निमंत्रण कि आपके बेटा, बड़े बेटा राम, हाँ, धनुष यज्ञ में सफल हो गे, हाँ, स्वयंवर ल विजय पा गे, अउ आप मन बरात लेके आओ, हे नहीं, अउ अपन बहू लेके जाओ, किहिस गा। ओ, दशरथ के आनंद ला का कबे, मोर बेटा, ओतका राजा, जतका राजा गे रहिन तेमे विजय प्राप्त कर ली, अउ सीता बरोबर मोर बहू मिले। ता अयोध्यापुरी बाजा पहुंचे लग गे, ता बाजा लगा दिन अयोध्यापुरी में 10 जोड़ी बाजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, जतका राजा रहय अयोध्यावासी मन, सब बराती पहुंचे के तैयारी करे लग गे, बाजा के तैयारी करिन। कइसने बाजा? गाड़ा बाजा। ओ, बैंड वैंड नहीं, वो बाजा के नाम बैंड हे, ते काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी ना, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग जा झरंग कथिया। हाँ, माता मन सब, हाँ, स्वयंवर में द्रव्य दान अर्पण करत हे। हाँ, अउ जात हो का? हाँ, धुरिया ला, हाँ, ले, ले जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, अब दूर दूर से आए रथे माता मन, कइसे कर? तहू जात हस का? अही भंडारा जात हे। कइसे करबे सांझ कन अउ, हैं? ते कइसे जाने? वहां कर तोल बताइस का? बाजार जात हे कहिके। प्रेम से बोल राधा। ता कई प्रकार के हे नहीं, हे नहीं। प्रेम से मैं आही कहिके कहा था, त ये बाजार जात हे कहा। ये पूरा छुट्टी कर देथे। वो नहीं जाना तेला सुरता देवा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता सुंदर अयोध्यापुरी में बाजा लग गे, मन आनंद हो गे। दशरथ कथे, "अच्छा बाजा लगाव रे।" हाँ, कहाँ बाजा अच्छा हे रे? कथे, "जाओ बरबसपुर में की, इहाँ हे बाजा।" कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। बाजा के नाम बैंड हे ते सोच बाज ही जी। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा? कपड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला। ये दे अइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आज का। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ता ये मोहरी का कहाथे? सोरो जाते सार सोहारी खाहूं कहा। ये दे, अतका सुंदर सो डफड़ा, पर्रा सन नइ रथे वो डफड़ा, वो डफड़ा कहाथे, अरे एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते साठ सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भी दिही फेंकहूँ, जब भी दिही वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तो तुँहर गाँव में इसने पीटा था, फूट जाही ओकर बबा नहीं बांच। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजय दाई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया, के ले। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगही गा। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं।" त ओ निशान का कहाथे? "गोंज, गोंज के खाबो।"